चंपा। के करे? दिखे कोनी, मेकअप करूं। वो तो दिख गया मन्ने। चल ना, पाणी ने चलेंगे। किसी बात करे तू, इतना फैशन करके और पाणी ने जाऊंगी मैं? तो फिर फैशन करना कौन नाटा है, पर काम तो करना ही पड़ेगा। तेरा दिमाग खराब है के? तू लिया नी, एक गेड़ा फालतू मार लिए। अच्छा, सारा काम मैं ही कर लूं, तू फैशन फैशन करेगी। ए, तन्ने सविता देखी है के? कितनी गिरका के रहवे, कोई काम कोनी करे, कोई काम कुम नी करे नी, सेहत न्यू बढ़िया है, परफेक्ट। वो तो तेरी भी बतेरी परफेक्ट है, तू दूसरे की रीस ना करया कर, मैंने तेरे तै कई बार समझा रखी है। के बात बेबे, रीस क्यों ना करूं मैं? उसतै घाट हूं किमे? घाट तो, मैं तो सुथरी भी कोनी, उसतै तो जमा छैल हूं मैं। हाँ, घाट तै कोना, तू सुथरी तो बतेरी है उसतै, पर मैं न्यू कहूँ रीस ना करया कर तू, अर उसकी रीस में तू काम कोनी करेगी मेरी गेल्या? काम तो बेबे जिसा होवा नी उसा करूंगी, कोई मेरा बंध रह्या कोनी। तेरे तै होवा जिसा तू कर ले, नी माँ कर लेगी। देख, तू मैं तो करे रही हूँ। मेरे गेल लड़ाई ना करया कर। तू तो न्यू ए बोली हो रही है, सुगली सी। मेरा फैशन देख, थोड़ी घणी नहा धो लिया कर, बांस आवे कती ए। तू कौन सा परफ्यूम लगा लिया जो इतना ही बांस से बांस आ सारा में तै? मैं तो परफ्यूम लगाऊं, मेरी शर्म लेंदी लेंदी तो अर तड़की 5 बजे उठ कर नहाई थी मैं, ना बेरा हो तो, जब ती तू सुती भी कोना उठती, तेरे तो फैशन सुते उठे गेल्या। फेर के बात होगी, ये दिन है गिरकाण के, फेर कौन पूछे? बुढ़ा है पाछे तो वैसे ही मेकअप कौन करे? मेरे भी दिन सै, मन्ने भी देख लियो, मन्ने क्यों काम में पेल ले तू अपने फैशन के चक्कर में। देख बेबे, फैशन तो मैं करूंगी, तू रो चाहे हांस। तू फैशन कर ले चाहे 100 बार, मैं तन्ने नाटती ना, पर मेरी गेल्या काम करवा लिया कर बस, मैं न्यू कहूँ। बस या ही तो कमी है, काम की तो ना कहा करो मन्ने, एलर्जी तो मन्ने इसे बात की है। देख वा सविता तैयार होवे है ना, तो काम करे है अपना घर का सारा। जब तो तन्ने दिखती होगी ना गली में हांडती, पाणी पूणी लेण जावे वा। जब दिखत है ना, जब तू उसकी रीस करे, तो उसकी काम की भी रीस कर ले ना तू। काम वा करे? हाँ। कोई काम का हाथ कोन लगा, कौन सा करे, गिणा दे नी तू। गिणवा दूंगी, देख लिए, तन्ने दिखा दूंगी, गली में तो पाणी लेके भी जावे वा। ए, बस रहण दे। मैं तो नी, आज बाजार में भी जाऊंगी, एक बढ़िया सूट आ रहा है आजकल आला, वो ले आऊंगी। मेरा भी ले आइए। तू चालिए गेले, नी रुपये दे दिए, तेरा भी ल्या दूंगी। मन्ने कौन जाण दे है, तू ही ले आइए। जाण क्यों नी दे, तन्ने कौन सी मनाही है? तू तो आप काम की चासड़ू हो रही है। मनाही है, मनाही है, यो काम पड़या रह घर का, यो कोई तो करेगा, तू नहीं करेगी तो मन्ने तो करना ही पड़ेगा, मन्ने तो दिखे ही है। आगे पीछे काम, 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 इस तै लिकड़ ले बाहर। अर तू इसके पाछे ना बोली हो इतनी, सही कहूँ मैं तन्ने। सारे रुपये उड़ा के एक दिन जब तेरे धोरे ना रहोगे ना, के ले आओगी फिर तू, कितना करेगी इतने फैशन? सविता ने देख देख के तो चाल रही है तू। कौन देखे रुपया ने, खावेगी रुपया ने, हैं? कोई काम आवे जदे तो ठीक रहे। यो देखिए काना में, काना में भी कोन पहर रही तू तो। ये वे टूट रहे हैं, उनका ठीक करवाने हैं ना। मेरा वाले देख, इब नया डिजाइन कराऊंगी, तेरा जेठ ने कहेगी। सारी कमाई तू इन पे लगवाए जा उसकी, बचाइए ना किमे। ले बेबे, कोई याणा ना कोई श्याणा, इब्बे बचा के के करांगे रुपया? अरे हो जाएगा जद कित तै ले आओगी? हो जाएगा जब बचाण लाग जाएंगे, फिर धन इकट्ठा कर लेंगे। रहण दे, जद भी सविता ने देख के नू कहेगी, कोई ऐसा सूट लाई है तो मैं भी ले आऊंगी। बेबे देख, तू नाम ना लिया कर, मेरी सहेली है वा। सहेली ने मैं कुछ ना कहती, ना मैं तन्ने कहती, बस तू मेरी गेल लाग के काम करवा ले, चल। क्यों? मैं पाणी ल्याण तो कोनी जाऊं, और काम कर लूंगी मैं तो। के काम कर लेगी? झाड़ू पोछा कर ले फिर। हाँ, झाड़ू पोछा तो कर लूंगी, वो तो भीतर ही करना है, कौन देखे। अच्छा, तो तू बाहर काम करदी नहीं दिखनी चाहिए, हैं? यही तो बात है। मैं तो न्यू सोच रही थी, मैं भी कोई नौकरी देख लूं, बस बीमारी है। ए बेबे, रहण दे नौकरी ने, और थोड़े है के घर में, उनके टिप्पण बांध बांध के दे, मैं तो आड़े घर के काम में लिपटी रह लूंगी। आगे तो पूछी कोनी, थोड़ी सी कमी है, मैं कम पढ़ रही हूँ, नहीं तो नहीं कदे लागूं। ठीक सै, तू कम पढ़ रही है ना, तो तू पावे कोन है। अच्छा। आसमान में उड़ जाए इतनी तो। घणी श्याणी ना बने, तेरा जेठ ने कहेगी, इब्बी पढ़ ली हूँ मैं, घणी रीस करी तो। पढ़ी लिखी मैं भी हूँ, मैं नौकरी करण लाग जाऊंगी, तू काम कर लेगी घर का? कौन लावे तने, बोलण का तो सुर कोनी। रहण दे, रहण दे, रुक जा। मैं अनपढ़ हूँ तो भी तेरे तै ज्यादा नॉलेज ले रही हूँ। फिर ले ले ना नौकरी। कमी तो यही है। झूठा वो बणे करे नी, के बणे करे? डिप्लोमा, वो बनवाऊंगी। हाँ, वे भी तेरे बाबू पीसे खांगे, नू कोना देवे। एक बार रुपया लागेगी, आ जाएगी फिर नौकरी। हाँ, पढ़ाई ने तो पूछे ही कोना वे। ए बेबे, तू जबान लड़ाण आई है के मन्ने देखण आई थी? मैं तो जबान लड़ाती कोना, तू चाल पाणी लेण मेरी गेल्या। देख, थोड़ा सा और बाल सेट कर लियो, फिर मैं घर का काम करूंगी। तू जा, जा। कर तू बाल सेट, मैं तन्ने देखण लाग रही, चल। देख कर ले। तू न्यू कर, मेरा वो बना दे, पफ बना दे आज बढ़िया सा। हाँ, मैं तेरा पप्पू तो इसा बना दूंगी, वो पाणी गेले बह जाएगा सारा तेरा। चाल ले बाहर। वो न्यू किस तरह करे, वो करिए नी। करिए। फेर ज्ञान है तने हेयर स्टाइल का। देख कितनी स्याणी, अपने काम करवा लेगी मीठी बोलकर। मेरी गेल्या काम करवाना ना है के तने, नू बता दे। ए जा परे नी, फोन में आधा दिन तो तेरी गेल्या बैसण में चला जावे है, आधा दिन काम करण में लगवा ले ना तू मेरी गेल्या। इतनी काम करके दोनों बाहण आराम तै बैठे हैं, फिर तेरा वो भी जचा दूंगा मैं। बस रहण दे, तेरे स्यान की जरूरत कोनी, फोन में देख के बना लूंगी, इतनी तो चातर हूँ मैं। न्यू बता। ये देख के बनाइए। वो जामनी सूट दे राख्या था सीमणा, वो लिया ही कोनी तू। हम्बे, मैं क्यों ल्याऊंगी? बेबे, तू पाणी लेण जावे, बीच में आवे रास्ता। मैं कोन ल्याऊं पाणी लेण, जब तो कहूं तू चाल, सूट भी ठा लाइए गेले। स्याणी कोनी के तू, आज मेरा सूट लाइए, तड़का बढ़िया सा पहरूंगी। कितनी मीठे ये लपोसे ना लगा मेरा, मैं कोना आऊं तेरी बकाइया में। मैं जब तू मेरा काम ना करती। बड्डी हूँ, ऑर्डर मान्या कर। देख, 100 बर के दिन कट्टियां ठा के, ओ तेरी माँ, बहुत के कर रहा सै? अरे के कर रहा हूँ, इसने ठाए गेर दूं। देख, भुंडे लागे हूँ रे। भुंडे लागे हैं? बुढ़ापा में किते हड्डी तोड़वा बैठेगा तू? हाँ, वो जुआन जाम राखे हैं तन तो, उन्हें तो ठाए गेरने कोनी ये। फिर? और कोया की देखे तो के देखे? मन्ने बता देता, मैं हाथ लगवा ली और मत ना एकला लाग्या रहा करे। कोई किसे का ना है बुढ़ापा में। के करूं तो फिर? फिर? कई बार कह दी तेरे ताई, मैं इन्हें ठुआ दे, ताई भी कोनी मानदी ने। मैं के नाटी सूं, अच्छी बात करे सै। मन्ने दिखे बुढ़ापा आ रहा अपने में। फिर? फिर मेरे पर नु सुहा कोनी, सारा डंगा डुंगा नु खिंड्या। एक बात बता, बुढ़ापा में है ना, मन्ने तेरा सहारा और तन्ने मेरा सहारा। और देखे, जब तेरी कुल्ली टूट गई तो मन्ने बुढ़ापा झेलना मुश्किल हो जाएगा, जब मेरी टूट गई ना तो बुढ़ापा बैरी सा आदमी का, कद्दे नहीं लिकड़ेगा। मेरी बात सुन ले, पहले तो मेरी कुल्ली तोड़ दे, नू कोनी कंधी में छोरे ने कहीं कहीं गिरवा दूंगी, इनने कुल्लिया पाएगी। तो छोरा तो कहीं समझ ना, फिर तू गाबरू बना सै ना। फिर बनना पड़ेगा ही। बनना तो अच्छा। के करा, तू टूटे ही सूरी देखी जागी। रहन दे, टिक्या तेरे तो ना जा। और छोरा का नाम बदनाम है। हाँ, और काम कोनी तने? अरे खेत में चले जा, रोज बढ़ रहे होंगे। अरे मन्ने सारा बेरा है, मन्ने काम घणे सै, खेत का भी सै, घर का भी सै। क्यों घर का तो नहीं है क्या? बड़नी बहू तो बात कदे किमी कर दिए कोनी काम थोड़ा बहुत। हाँ, तन्ने दूध पिलावणा हो सै, रहन दे, वो टेम जा लिया। डांगरा कौन कर क्या हुआ है? को साथ लगाओ थार मत है, हैं? फिर पानी तो प्या के ल्यावेगा, छानी से पानी का करेगा, गंडासा तो ना फेरता, गंडासा तो छोरा ही फेरन लाग रहे सै। रहन दे, तो ही मेरे पै छानी कोनी कटे। फिर ना कटे तो न्यू भी ना कहे। घेर का की करया करूंगा, वो बड़नी बहू एक बार कहती बोले, मन तो बास आओ गोबर में, हैं? फिर? बता के करी सीधे ही का, इतना काम करे है। ना, उसने बांस आवे है, कोई बात कोई नहीं, म्हारे चाल हम करा, हाँ, हम मर जाएंगे, फिर उनकी बांस कित जावेगी, आपा करेंगे, वो तो पाड़ पाड़ खाएंगे। हाँ, खाएंगे। हाँ, सारी चिंता तन्ने है। सारा आगे तागा आन लाए रहा, जिब कोनी कर देने, हैं? और घर में कितने खर्चे होण लाए रहे, तने बेरा है। खर्चे से तो के करा, आगे आगे खर्चे होंगे लाला जी। अरे आगे आगे थोड़ा हाथ बोच लिया करो, नू कहूँ सूं। ओह, आप बोच लिया करो, बहुत बोला सै। जा काम कर ले कुछ। काम कर, काम तो करूँ था, तने करण तो कोन दिया। करण तो, फिर यो काम सै। देख के चाल लिया कर। क्या ऐसा गाभरू तू? कितना के घर में आमदनी से कितना खर्चा होने लाग रहा है। आमदनी जो खर्चा होगा ना, वो तो होएगा। और सुन ले, जो या अपना बहू आ रही सै ना, इसके तो क्रीम, लाली, पाउडर रहे कोई नहीं। थोड़ा घणा मेरा बचा और सै, उसने और सफा कर दिया सवा। ठीक सै फिर, नुए चाल लिया करां घर, हैं? तका तो खर्चे के हैं, मन्ने बेरा जिस तरह खर्चा कितना होण लाग रहा है, कित्ते के आण लाग रहा है। हैं, जिस दिन हाथ पां खाट पे बैठ जाए ना मेरे, उस दिन भूखे मरेंगे ये। हाँ, भूखे मरेंगे। तन्ने तो छिकाई क्या मिल रहेगा? बेरा न तेरा, मेरी बड़ बोल सै, कौन की बड़ बोल है? तो तूने कहा भूखे मरेंगे, हम भूखे मर जाएंगे, तन्ने तो छिकाई का मिल रहेगा। हाथ पा चाले इतना ही बोलना, मैंने सुथरी डाल है, इतना ही बेरा मन्ने। अच्छा। हाँ, बात मैं क्या खातर सूं? हाँ, तै क्या खातर हाँ, जीभ ना काढ लूं, तुम सा तेरे तो जवाब दे देवे। शेरा बरगी एक सूं मैं। शेरा बरगी होंदी जे कट्टे ठाठे घेर देंदी बने। मने न्यू जाण सै, जब मेरा है ना चुनक आएगी ना, तो धोरा आप भी ना बस तावड़ी बकरी बन जा, कदे शेर बन जा है। तेरा बेरा है ना, बुढ़ापा में के के बोल जा है। तन बेरा सै ना, जवानी और बुढ़ापा, बुढ़ी में बराबर हो सै। मैं कट्टे ठाठा घेर दूंगी और तू न्यू कर जा, खेत में जाया। घेर देगी, पता ही कौन पड़े, कै दिन होएगी। घेर दूंगी, मान जा। मेरी बात सुन ले। हाँ। एक तो इस बड़नी बहू ने समझा दिए थे। देख, छोटनी अपने ठीक से अपना धंधा लाग रही है। या है ना, इसके गांव में भी चर्चे होने लग गए हैं। के करूं? चोटी में बुड़का भरण बाज जैसे मेरा। बाज जाएगी। मेरा बस की कोन्या उसकी गल जंग जीतना। सिर पे तने चढ़ा रखी है। मैं क्यों सिर पे चढ़ाऊं थी? पीछे ते बिगड़ी उड़ा रही सै। हम इन्हों कोनी कंधे, खाओ, पियो, ओढ़ो, पहरो, फिर इसकी डाल नहीं। जिस तरह मतलब रह है ना, उस तरह काम भी करना चाहिए। पांचू आंगली बराबर कोई नहीं। बराबर नहीं। तेरै एक बहू सुथरी आ रही है, ढिंग सरकी आ रही है। सुथरी तो दोनों है, ठीक सै, गुण होया करें, वो गुण बटनी में सै कोई नहीं। तो फिर के करां इब? ल्या, कह दूंगी, अर मोगरे ठावेगी, बचा लेवेगा मन्नै? मोगरे। बचामता हो तो बता दे। कहण का फर्ज हो बड़ा आदमी का, इस तरह मैं कोनी कहूँ इब उन्नै, बहुआं नै मैं कहंदा अच्छा लागूंगा? एक काम करिए, मैं कहूंगी, अर गैल की गैल आप भी कह दिएगा आधी बात। के बात सै, मुंह दुखेगा तेरा? मन्नै बेरा है, मेरी इज्जत उतरदी देर कोन लगावै, क्यों मन्नै बेरा जिसी आ रही है। तेरी उतरती मैं तेरे ऊपर बैठी सूं, हाँ, तू चिंता ना करे, तन्नै मैं ना कमाण दूं, उन्नै का नालक में गेसड़ा दे दूंगी मैं। हाँ। देख तो ये काम में कोनी होई। क्यों नाराज होया करे? अरे नाराज कोनी होंदा, मैं ठीक कहूँ हूँ। के ठीक है? सोच समझ के चालूं हूँ मैं, नू कोन चालदा ने। फिर इब ये करेसर के कट्टे ठावै था, इसमें क्या होगा? के मन्नै के मैं दौरता लागत लाग जावेगी, इसमें माया ना दबड़ी, रेत सै यो। अर हर एक चीज का है ना टेम हो है, जिस टेम चिणाई लागेगी ना, उस टेम उठ जाएंगे, अर कट्ट्या में घाल घाल टेक रहा क्या सै यो। अरे बावळा बोझड़ा, मैं चिणाई तो या तो होली, यो काम तो होए गया उरा का तो। हाँ। ये प्लाट करे गया, उठै घेर दियो ना, ठाठे के उठै होगी चिणाई किमी। छोरा न्यू कह रहा था, ऊपर चुबारा चिणाएंगे। हम भाई बे चिणा चुबारे, हाँ। कितना खर्चा ला रहे इसने, तार दोगी और सिर हो रहे रुपये। के बेरा, अगले दाब रहे हो तो। ना, दाब रहे। ना दे मैं। मन्नै बेरा जितनी कमाई करे हुए दाब रहे। हाँ, अपने बरग्यां नै तो मुट्ठी में राखैं सैं ये। रहण दे। रहण वो तन्नै चढ़ा रखे हैं सिर पे। मन्नै तो आप भी चढ़ा रखे सो। ठीक सै, चढ़ा रखे सो। यो सिर पर कट्टा ठा ले अर अपणे घेर में घेरया कर, अर मैं ठुआ दूंगा नी। सिर पर कट्टा ठा कोन जांदा। न्यू करे, हाथ मत ना लगावे, अर मैं छोरयां नै कह के ना। हाँ, जादू कर है तै, बिना हाथ लगाए ना उठै पुचा देगी। यो मेरा काम सै। काम सै। क्यों सरदर्दी ले रहा सै? कहणा भी मान जाया करे। मन्नै कितने पहर होगी तेरे तै जंग लड़ती नै, अर तू एक ठोकणा हबड़ में ना आ रहा मेरा। थारे तै तो जंग कौन जीतता है? फिर ना भगवान का ही बस की बात कोई नहीं। अच्छा, हाँ। ना है ना बस की बात है, तो मत ना लड़ाई लड़या करे। कौन लड़दा तो? हाँ। मैं तो नुए कही थी ना, ठाके नुए घेर दे, भुंडे लागे हो। भुंडे लागे। तन्ने लागे, सामने के लागे सै? तन्ने के लागे थे? हैं, रहण दे। तेरे तै कहणा अर भीत में टक्कर मारना बराबर सै। भीत में टक्कर मारी, हाँ। दर्द होगा। लड़ाई करेगा क्या आज? किम्मे कोई नहीं करता, मैं जाऊं, कर ले, करनी सै तो लड़ाई। ता तो तैयार रह, सींगां तेल लगाई। सींगां का, और बुढ़ापा ना देख के जीम था, बणा सा गाभरू। देखे, ये उठा सै, हैं? और दुखी हो रहा सै। हट। ओए माँ। के हो गया? के हो था के? यो तार पड़्या था, ये मैं उलझ गई थी। फेर आगा देख्या करनी। आगा देख्या, तन्ने देख तू आती दिखी ना, जब लिकड़ू थी तगाजे में, मैं कदे तन्ने बेरा ना लागे, मैं प्लाट में आ रही हूँ। मन्ने दिख गई थी, जदे तो तेरे धोरै आई हूँ भाजी भाजी, सारा काम पड़्या था घरां, मैं पहले सविता कन जाऊँ। न्यू बता, ब्याणी कद सी चाल लगी? ब्याणी के जीजी नुए जाया जा है, रपे लागे हैं घणे सारे, बेरा कितनी महंगी महंगी चीज मिले उड़े। रपियां की छोड़, न्यू बता, ब्याणी में नया नया सामान कौन सा आ रहा है? आए, तू तो इसी ढाल बात करे, जणु ब्याणी में एक के दुकान है, इतना बड़ा बाजार है ब्याणी में, के मैं ले ले? के बात, के खू गया? खुया कोनी, न्यू बता। ये कद ले आई तू? ये तो जीजी मैंने ऑनलाइन मंगवाए हैं। देख, 1000 रुपया के आए हैं ये चार कड़े। ऑनलाइन? वाले। हाँ। ऑनलाइन के सौदा है? इब तेरे तो ऑनलाइन समझाओ, बड्डा फोन चलाना तो आता कोनी। बड्डे फोन में एक ऐप होया करे, उसमें तो चीज ऑर्डर करया करे, और वे है ना घर आए दे जा हैं। किमें मंगा लियो? कुछ भी मंगवा लो, चाहे सुई तो लेकर कितनी है बड्डी चीज। ले, मन्ने तो कोई बात का बेरा ही कोनी, जे तेरे धोरै ना आऊं मैं, कोई बात ना पूछूं, मन्ने तो कोई बात का ना बेरा पटै। तू है न्यू बता, फिर तन्ने ये किस तरह देख के मंगवाए या न्यू फोन फान करया था? देख के न मंगवाने पड़े, उन मैसेज छोड़ना पड़े है और रपे ऑनलाइन करने पड़े हैं। मन्ने नी कोई बात कोनी सिखांदा, एक तू ही है मेरी फ्रेंड जो सारी बात बता दे। तू चाल ना, वाह बात है, वो बांदर के हाथ में वो क्यूकर बंदूक पकड़ा दे। हाँ। मैं बांदर तेरा तो वो है काम है, क्यों तन्ने फैशन तो आते कोनी करने, मेरी रीस करवा लो कितनी है। इसी बात ना कहवे, देख कितनी गिरका रही हूँ मैं, के कमी है? आजकल तो नी बाल बुल सही बाण लागी मैं। फिर ना ये इसी इसी जर्सी आदमी पहरा करे, तू क्यों पहर रही है? कोनी सुथरी है। मेरी जर्सी देख, और हाथ लगा, हाथ लगा के देख। कितनी मुलायम है, गरम है या। ना, और कती जाड्डे का बेरा भी कोनी लागता। और ये ऊना की जर्सी है ना, पहला कदे बूढ़ी लुगाई पहरा करती, इब अपने टाइम की लुगाई कोई पहरे भी है? इसी इसी चाल रही है इब। या भी 1200 रुपया की आई थी। 1200 रुपया की? ना, और तेरी क्या की आई थी या? 600 रुपया की आई। फिर कड़े 600 और कड़े 1200, डबल हो गए। न्यू बता फिर, या भी मन्ने दवा ल्याइए, थोड़ा और डिजाइन दवा के ल्याइए। दवा तो ल्याऊंगी, फिर रुपये ले लिए तेरी सासू पे, दे देगी? ए, ने देवा क्यां तै कोनी, मैं घर में हूँ कोनी? के बात है, मन्ने के गिरकाणा कोनी आंदा? कह दूंगी, स्वेटर मंगाणी है, इसी से कड़े मंगाणे हैं। अरे मेरी बात सुन, गिरकाया कर और पार्लर में जाया कर, वा तेरी देराणी है जेठाणी। के पार्लर? पार्लर में फेशियल करवा के आया करें। नाई की दुकान में? चल ले ने तू। वाए बात है, कितना ए ज्ञान दे लो, तेरी बुद्धि रे में बड़ रहा गोबर। बता नहीं। ये गोबर पाथ पाथ के तेरी बुद्धि में गोबर ए बड़ गया सही में। अरे बता, तन्ने आज लग पार्लर का ए कोनी बेरा, तेरे जिसिया की तो भीड़ लागी रहे उड़े। ये जो तेरे बाल घूम रहे ना, ये कत्ती परमानेंट सीधे हो जाएंगे। सीधे हो जाएंगे बाल, फिर मुड़े कोनी ये? ना, 2-3 साल तक तो ना कत्ती इसे सुथरे बाल हो जाएंगे। तेरे तो बाल भी देखे क्यूकर घूम रहे, भुंडे लागे हैं ये। भुंडे लागे? ना और। बेरा नी, के के करवाणा पड़ेगा। और फेशियल, एक बार फेशियल करवा लेगा ना, 2 महीने ती तेरा मुंह इसा चमकेगा ना, तेरा आदमी तो कत्ती देख देख कर राजी होया रहेगा। मेरा आदमी जब तो राजी होया रहे, क्यों मैं तो हर हफ्ते पार्लर में जाऊं हूँ। सही बात कह बेबे, ठीक कहा तने, पार्लर में मैं भी जाया करूंगी। कितने के रुपये लागे उड़े? फेशियल के लागे 800 रुपये। 800 रुपये। और उस जो उसके के होती? ये बाल सीधे करवाने? हाँ। इनके तो जीजी घणे लागेंगे, देवे कोनी तेरी सासू। क्यों कोन देवे? वो मेरा काम है, तू मन्ने बता दे बस। 5000 रुपये लागेंगे। और 5000 रुपये तो ये सीधे सीधे करेंगे, फिर तन्ने अलग तै शैम्पू ल्याणे पड़ेंगे, तेल ल्याणा पड़ेगा। रहण दे तू, बाल सीधे कराना तो बाल तो नुए ठीक है, तू फेशियल कराए, बाल न कौन देखे, चुन्नी हो जाएगी सिर पे, थोपड़े न तो सब देखे हैं। ठीक है, तू रुपये तो घणे बता दिए तने। फिर कोशिश करूंगी, करवाऊं तो जरूर। देख लिए बेबे, थोपड़ा तेरा, बाल तेरे, जो सुधारने हो तो चाल पड़िए, मैं तो कल जाऊंगी। कल जाओगी? हाँ, इतनी जल्दी? तो ये काम तो जीजी जल्दी जल्दी होया करे। और के बात, कोनी एक दिन में रपे बने? बने क्यां तै कोनी, दुनिया दो रंगी, मैं नौ रंगी, उसने तो एक रंग में उलझा लूंगी, रुपये कोनी देवे वो। अच्छा, ये चुटकी तो बड़ी बजानी आ तने, इतना आसान कोनी होता आदमियां तै फसाना। और पार्लर का नाम सुन के तो ये कती भी रुपये ना देवे। देख बेबे, हौसला ना तोड़े मेरा, ठीक है नी? मन्ने कह दी नी तो करके दिखाऊंगी। और तने तो जद नाटदा रहे, तू तीसरे दिन जावे, मैं तो पहली बार जाऊंगी पार्लर में। हाँ, फिर तीसरे दिन तो मेरा लोग भेजे है, और मैं तो हूँ कहूँ तने, बल्कि वो तो खुद लेके जावे और खुद लेके आवे, वो तो राजी रहा करे, मैं तो पार्लर में जाऊँ। वो जद राजी रहवे नी, तू सुथरी लागे, फिर ओड़े पार्लर में जाए पछे मैं भी जमा सुथरी हो जाऊंगी, फिर मेरा आदमी भी मन्ने ले जे करेगा। ठीक सै। और देख, सुथरी लागेगी ना, जब भी आदमी टिका रहेगा, ना तो आदमी बाहर गू खागा तो लाग जाएगा तने बेरा। देख बेबे, इसी बात ना करे, मेरे में के कमी है जो बाहर गू खाओगा? और आजकल नी, मन्ने घर के काम करने बंद कर राखे, कम काम करूँ मैं। सुन, फिर उन तो कुछ ना होता, और तेरे में कमी भी कुछ कोनी, पर सोधी तो होनी चाहिए रहन की, ना तने ओढ़न पहरन की सोधी, और बाहर लिकड़ेगी ना, इसी इसी छोरी, इसी सुथरी सुथरी। अच्छा? तू तो कुछ भी कोनी। रहन की सोधी भी होनी चाहिए। किस तरह रहा करे फिर? तू एक आधी बात बता दिया कर। जींस जांस पहन लिया कर। जींस? और? मेरे सुथरी लगेगी? लागेगी क्यों ना, सुथरी लागेगी। मैं तो घर में जींस ए पहरूं, वो तो वो है बात, गोबर गाबर पाथण आणा पड़े है, ज्यां तै सूट पहनने पड़े हैं, और जींस तो मैं भी पहन रही हूँ, देख। सही कहवा बेबे, ल्याणी पड़ेगी, दुआ ल्याइए मन्ने एक दो। फिर रपे होने चाहिए, दवा तो मैं तने पूरा बाजार ल्याऊंगी। ठीक सै, मन्ने भी काम बतेरे हैं, मैं तो चालूं। ठीक है। और ध्यान रखिए, कल जाऊंगी, ठीक सै? और 9 बजे म्हारे घर आ लिए, जे नहीं आई ना तो मैं तो चली जाऊंगी। फिर आ जाऊंगी अपने मैं। थोपड़े लेकर बैठी रहिए। ठीक है। ए, म्हारा कवाड़ बंद कर दिए। कर दूंगी। देख ले, दुनिया कितनी आगे लिकड़ रही है, मैं ओड़े की ओड़े पड़ी हूँ। आज जांदे ऑर्डर करूंगी, ये फूल आले से पैर रही है ना, इसी की इसे मंगाऊंगी। अच्छा। हाँ, राजेश। ये बात की मैं घणी निगाह कर ली, डेयरी बनाओगा के? एक बात बताऊं तने? हाँ। उन्होंने कहा करें, गौ माता का जड़े पैर पड़ जाए ना, वो स्वर्ग हो जाए। तो एक में काम को तो अलग घणे पैर डालने पड़े हैं के? मेरी बात सुन, भैंस राखण है, इस तै अच्छी गां माता बढ़ा ले, वो ठीक सै। इनने तो पेट भराई सानी मिल ज्या। और गां का दूध हमने मिल ज्या। एक बात और बताई है। के? न्यू कह स्कीम कर दी सरकार ने, हर गां पे किमे पीसे मिलेंगे। हाँ, 10,000 रुपये बताऊंगा अगली। साल के हैं? हाँ, जिब्बे तो मन्ने दिखदा कोनी, दो तो ये पूरी सै, अर एक या। या भी हो जाएगी अगल का। अगल के या हो जाएगी। हाँ। एक या भैंस सै, इबकै ब्यांदी, इसने बेच दूंगा। बस सीधे गां गां रह जाएंगे। गां गां रखां अभी बस, और किन्ने कोनी करां। तू न्यू बता, जब मन्ने थोड़ी बहुत ओट ली तो सारी मेरे पे गेर दी। के? वो खेत में तुम रुखाली करी है, कई दिन हो गए, तन्ने 2 दिन का नाम लिया था, 4 दिन हो गए खेत में आंदा है कोनी। अरे तो के बात होगी, तू जवान छोरा है। तो जवान तो हूँ, बातां में टाइम पास हो जाया करता, इब मैं एकला बैठा रहा हूँ। एक वो पुकर सै, 2 घंटे बैठे जांदा रहे, फिर 12 बजे एकला बड़बड़ाई जाऊँ, करूँ के? एक बात बताऊँ, इब जाड्डे आवां हैं, इब रात ने झोपड़ी उठे घालूंगा मैं। रात ने फिर तन्ने आने की जरूरत कोनी, रात ने मैं आप कर लिया करूंगा। रहण दे, बातां बड़ा गेर है। क्यों, गेलड़ा जाड्डे में कोनी करया था? गेलड़ा में करया था, फिर तन्ने घरां किमे पा रहा है। ना, किमे कोनी भाई, न्यू सै, उरे दिन में गां गुइयां का करी जा हूँ। उरे बिच यो भी सै ना पंगा, डोली कोनी काढी सै, यो खागड़ खुगड़ बड़ जाए बिच। ये तो ठीक सै, दूध कौन सा कितना दे है इनमें? दूध या तो 13-14 किलो दे है। या थोड़ी कम दे है, बाखड़ी सी हो रही है। फिर एक हमने भी दे दे, जरूरत सै थोड़ी ही, न्यू है, छोटे छोटे बालक सै, गां का दूध पी लेंगे, न्यू का अच्छा हो सै। तो फिर तो न्यू ज्ञान करी, या ब्यावेगी, इसने ले जी, जो लेवो तो। ये कितना दूध दे है? ये तो या 6-7 किलो दूध दे। हाँ, फिर नाटे कै दिन है या? नाटदी कोनी घणे दिन, दो एक भी नहीं नाटे है। फिर एक बात बता, दूध पीण खातर जा 2 महीने नाट जाएगी, तो या दे ना मन्ने, किमे और पीसे ले ले फालतू या। अरे फालतू दे, फिर मेरे पे कौन सी बचेगी? तन्ने बेरा है। चलो, 2 महीने फिर एक काम कर ले, म्हारा दूध बांध लिए, या नाटे जी। हाँ, दूध बांध ले, कोई बात कोनी। चलो। ठीक सै। और गेहूं ठीक लग रहे? गेहूं ठीक लग रहे हैं, अपन तो पेटेंट कर दिया, खाद कूड़ा गेर दिया, कोर लगा दी, स्प्रे ल्याके धर राखी है, कल मजदूर करया, कल कराऊंगा मैं तो। अरे, वो तो ठीक है, मन्ने तो एक बात और सुनी सै। के? वो तेरी चाची बतावै थी, वो तेरली बहू अनपढ़ तो और फैशन करे दुनिया ते न्यारे। एक बात बताऊं, वो किसे ने कही थी, बोले, फैशन जो सै, आदमी ने मार करे सै, किसे की रीस नहीं करनी चाहिए। वा तो बात ठीक चाचा, समझावां बहुत सां, फिर न्यू कह दे है, जै ओढ़ण पहरण के दिनां में नहीं करया ना किमे, तो फिर फायदा भी के है? न्यू कह मेरे दिन है। दिन तो काम करण के सै, काम करो, जवान खून सै। अच्छा, बहुत वो वारिस को कर देना है। मैं कहण लाग रहा, वारिस तो कर दे कोनी। एक बात बता, वो गोबर की हेल लेके जावै तेरी माँ, वा को रीस कर दी ने? अक ना माँ तू रहने दे, हम जो सै गोबर गेरांगे। चाचा, मैं तो लाठी बीच बिचाला आ गया। जै न्यू कह दे उसने भाई काम करना पड़ेगा, तो रूस के न्यू कह मत म्हारा घरां चली जाएंगी। और जब काम करे, तो फिर आटे कोनी करे, आप तो करे कोनी वा। ये मैं बता के करूं? भाई, वो तो ठीक सै सारी बात, पर मैं तो यह कहूँ सूं, ये रीस करनी किसी की अच्छी बात कोनी। रीस करो अच्छे काम की। तो या बात तो जो जिसमें थोड़ी ये अनुभव ज्यादा हो रहा है ना, उम्र थोड़ी चौकी है, वा एक समझ सके है। या समझत कोनी, 2-3 साल तो हो गए, मां ठीक कोनी, टोटा भी आओ है, कड़ तक कमाई आओगी, इतनी खेती न्यू करां हां। अरे कमाई कमाई की देखी जा, फिर भी मैं बताऊं भाई, घर में बैठ के दाऊं, थोड़ा आराम तै समझावां तो समझ जाएगी, कोई बात कोनी, बालक सी है। न्यू स्याणी, ये रीस अच्छी कोनी होंदी। रीस करो काम की, ताकि अपने घर का तो काम हो और दूसरे ने अच्छा लगे। कही थी मन्ने, सारी ताऊ समझाई थी, न्यू बोली मेरे घेटे में गूंठा दे दे, जमा भोज दे मन्ने। ये बता के करूँ, इब इसतै अच्छी घरां फोन करेगी आपके, दो बात सुनांगे, रिश्तेदार आवेंगे, फायदा के है? सुनी क्या है, उसके बाप ने समझा दे, उनके जी न्यू न्यू बात सै। जै ये संस्कार दे के भेज राखी हो, तो या नौबत ही कोनी आवे। ओड़े संस्कार कोनी ले रही, जिब्बे न्यू करे सै या। बात तो सारी सही सै तेरी, सारे काम ये संस्कार क्यों है? फिर इसी बात कोनी, धीरे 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 थोड़ी थोड़ी मैं समझाना जाऊँ हूँ, मानने की तो। चलो ठीक सै, आजा। कित जाके आओगे? कित के जाऊंगा, ये गां को दी बांध दे, ये जो सै घंटे थोड़ा उड़ै ताश खेल तो एक काम करिए फिर। आज मन्ने काम सै, मैं खेत में जाऊँ कोनी। थामे जाइए फिर आज। चल, मैं गेड़ा मारूंगा। हाँ, जाया, मैं तो काम जाके आऊँ। ठीक सै, जाया। हाँ, ठीक। तो ठंड में ना कती। रीना ए। हाँ माँ। ए, के करे बेटा? माँ, मशीन लगाने की सोचूं थी, लत्ते इतने हो रहे हैं ये। फिर, अर वा कित गई? वा तो किते ना जा रही है उड़ै शॉपिंग करने। उसकी खत्म ना हो शॉपिंग। ठीक, उसके और दो दो ड्रेस बदला रोज की, बता इतने लत्ते हो रहे हैं ये सारे। ठंड में क्यूकर धोवां रोज की रोज, रोज मशीन लानी पड़े है पर माँ। फिर तू तू क्यों धोया करे? मत ना धोवा, आग लगा दे साळियां कै गेर के ना। हम्बे, कोन्या हाथ लगाती वा, इब न्यू कुकर घर में गंद देख्या जागा। तो उसके धोण की टाल मारे, वाए बात सै, वा काम करती दिखे ना, तो मैं न्यू कह दूँ के ले बेटी तू लत्ते धो ले, जो वा हाथ ना लगाती तो पड़न दे उसने। और क्या एक ना हाथ लगाती है, दिन पे दिन कती उस सविता की इतनी रीस करती जा है, अक एक काम भी नून तै नून कोन्या डगाती, उसका फैशन ही कोन्या पूरा होता। हाँ, सविता की के होड करेगी, हैं? उसकी तो होड मैं भी ना कर सकती। वाए तो बात सही, मानती तो कोन्या, सुनाई ना करती किसे की। मैं न्यू बोली, मका उस दिन भी न्यू ए कहूँ थी, मैं जब भी न्यू ए कहूँ थी उसने, मका पाणी ने चाल मेरी गेल्या, न्यू बोली ना, मैं न्यू बाहर कोनी जाऊँ काम करण। बेटी, तू उसने ना बोलेगी तो उसमें ही फायदा सै। न्यू बोली, इतना फैशन करके मैं काम करूंगी? हाँ, और फैशन, तेरा फैशन कोई ना देखे, साबत गाम में थू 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 हो रही सै, गोबर की हेल लेके ना गई मैं, न्यू कह रही, आए डूब गई तेरा बहू। क्यों बेबे, दो बहू तो मेरी काम करा सै, एक वा ना करती गोड़ी। फिर भरमा मेरे पे भी कोना करया जा, न्यू अकेले अकेले सारा दिन, मैं के नौकर लाग रही हूँ आड़े। देख बेटी, भूंडा गैल भूंडा नहीं होया करे, ठीक सै ना? हाँ, एक वा इस तरह की है, उसके फैशन में टूटी जावे है, टूटन दे, तम तेरा काम करो बेटा। भूंडी होती तो माँ मैं भी ना रोटी पोऊं एर, ना मैं थमने रोटी देऊं एर, थमने भी दो रोटी भी ना मिले एर, टोटा हो जाए उनका भी, वा उसके भरोसा बैठे है तर। देख बेटी, थम भी रोटी ना दोगे तो मैं भूखी तो मरूं कोनी। आड़े बिधर्म आश्रम सै, मैं तो उसमें चली जाऊंगी। और रही बात, तेरा सुसरा जीवे सै मेरे धोरै इब्बे तो। जीवे तो सै, पर बुढ़ापे में न्यू बहुआं के आगे काम करती घणी अच्छी लागेगी के? हाँ, बुढ़ापा के बहुआं में आवेगा, के बेरा म्हारे ते भी फालतू में बैरी आ जावे। वा बात वा कोने समझे, पर मैं तने न्यू ए कहूँ, मखा मैं जे उसकी तरिया होती, तो मैं काम कर लेती न्यू। बेटी, बहस न्यू कहा करे, बेड़ की लात अर गोडा तो तला ही तला, भूंडा गैल भूंडे ना हो। थमने अपना घर का काम दिखा है, भाज भाज काम करो, काम का प्यारा हो सै। और साबत गाम में है ना, देखे तेरी सविता की खूब बढ़िया बड़ाई हो रही सै, और उसने है ना कोई नहीं बूझता। न्यू कहा उसते तो बचना जा तो बच लो, आप अपनी बहू सब ना कंट्रोल में दे राखी सै। न्यू कहा। मैं तन्नै कहूँ, मखा तू उसके फैशनां की रीस करे, उसके कामां की भी रीस कर ले ना, वा तैयार होकर काम तो करे है। या ये तो कहूँ सूं मैं, न्यू कह सै, उस चंपा तै तो है ना, कोई ना बोलेगी ना, तो वो ही बढ़िया। आप अपनी बहू कंट्रोल में दे राखी, और थम भी थारे तै बचा जा तो बच लियो। अरे हम घर में तो कित जावां रे, म्हारे तो घर में ही आ। ये नजर में नजर ना मिलाओ, बस हंडी जावेगी आप, थारा के लेवेगी। रही बात रोटी बना के धर दो, क्यों थारा जेठ ना तो दिखेगी, अक साझा में रोटी पूरी सै। इस तो थोड़ी बहुत भी ना खाओगे ना, सर पर नाचेगी कती, देख लिए तू। थम अपनी इज्जत सी तरवा ल्योगी। ठीक है, उसका जबान इज्जत ना तो वाई बिता रही माँ, पूरे गांव में थू थू हो रही वा। फिर? इब के इज्जत हो रही है? पड़ी रहन दे, ठीक सै ना? ले कर के कहूँ, टेंशन ना ल्यो थम। मन्ने क्या ना टेंशन लेनी है माँ, मन्ने आग देनी है। मैं तन्नै कहूँ सारा दिन मैं काम धंधे पर लागी रहूँ, वा एक भी काम ना डगा के राजी। अर लुगाइयां के फैशन देख ले उस पर, कितने करवा ले देख देख के ना। देख बेटी, घर बसाया अर इब भी बसा री सूं, तू भी ना करेगी तो के हाड पाट रहा है? जितने दिन मेरे चालेंगे ना, इतना काम करूंगी। ले सो जा तू भी, मैं फिर भी काम कर लूंगी। तेरा सुसरा साचली रोवै सै थमने, क्यों यो क्रेशर थमने कोन दिखता? अरे माँ। बुढ़ा आदमी, our new कह रहा, अक देख इन बालकां ने यो काम नहीं दिखता। थारी लड़ाई अर मैं लड़ूं सूं तेरा सुसरा गैल, अर वो भी बुढ़ापा में बुराई ल्यूं मैं। तू भी माँ मन्ने समझाण लाग रही है, मेरे पे छो हो रही है, अर मैं तो सारा काम करण लाग रही रे। देख लाडो, उसे तो कही जावे है जो अपनी माने है। मन्ने इब काम तो तू दिखा, तन्ने कहूँ, अर रोवणा भी तेरे आगे रोया जागा बेटा, और किसके आगे रोऊं मैं? कहूँ, मैं तो तेरी सब नुए तो कहूँ, मखा थू थू तो उसने करवा राखी, मैं तो तेरा सारा काम करण लाग रही आगे आगे, मैं तो नुए कहूँ, उसने भी थोड़ा मोटा समझा दे, वा भी किमे हाथ पल्ले ला ले। एक दिन तो मीटिंग होणी है सर। हाँ, उस देही का किमे ना बनना उसका, फैशन में लिकड़ जाएगी उसकी तो। छोरयां नै आण दे, हैं, और तेरा सुसरा और तेरा चाचा बिठा के ना मैं कहूंगी, जब मानगी तो ठीक सै, और ना तो घर तै डग्गे दे दूंगी। न्यूए कहूँ मैं, या थोड़े दिन में लत्ता तार के भी हांडेगी गाम में तै, फिर कती लजवा देगी या। तन्ने के बेरा? देख ली। हांडती भी ना होगी, या तो आड़े तो लकड़ती है और सर पर तो लत्ता गेरे सै, और साबत गाम में हो रही सै या बात। फिर कितनी बढ़िया बात सै या इसकी। कोई ना, आज आवण दे, और या तसल्ली जरूर करूंगी मैं। हाँ, फिर नुए तो कहूँ मैं, उसने समझवा ले ना, तेरे पे कही जाती हो तो उसते कह दे मेरे बाबू ते। ए, मैं कह दूंगी, तू टेंशन ना ले, और दो घूंट चा बना दे बेटी। चाह तो दवाई लेनी सै मन्ने। मैं तो मशीन लगाऊं थी। ठीक सै ना, लत्ते की टाल मार पर चा बना। ठीक सै, मैं बनाऊं चा। ले भाई, पाणी पूणी तो दिया पिया डांगरां ने, अपने बैठ जाएंगे, वो के बेरा संभाल के ना संभाल, जाना पड़े है। ओ, के करो थे? अरे पाणी पिया डांगरां ताईं, मैं कदे संभाला कोनी फेर। तेली माँ पे इसी बातां में लग गया, पछुआ उठन करते। पाणी के पिया होगा, पाणी तो दिखा गया था मैं। ये पिया तो उसने दूसरी म्हैस ने। हाँ, तो उसने जी पिया कोन था। सीळा पाणी था उस टाइम पर, ना पिया करो इतना सीळा, थोड़ा बहुत गर्म कर लिया करो, नू ताजा ब्या रही है। पिया है कोनी, दिखा था मन्ने। हाँ, तो के पीऊँ थी, पी लिया, तन्ने टाइम तो बखत तो दिखाया होगा। हाँ, बखत तो मैं उसको खेत में जांदा दिखाया गया था। ठीक से, सारी भाई के कराई, बूर आला भी करना पड़े और खेत आला भी करना पड़े। तो खेत आला तो मैं करने लाग रहा हूँ, यो पुगा दिया करो था, पाणी पुणी आला ऐसा नहीं भे के जाऊँ हूँ मैं। अरे भे के तो इब तक कत्ता ही भे होगा। मेरी बात सुन ले, खेत का भी करत है और उरा के उरा भी करना पड़े तने। तो करूँ के मैं? मुंह पार कोनी पड़या करे, वो बहू ताईं भी कह दिया कर कि थोड़ा बहुत कर ले। कहूँ तो हूँ, मानदी तो कोनी। मानदी को, आपका धणी की नहीं मानेगी तो और किसकी मानेगी वा? तो नू तो थोड़ा बहुत तो कर दी भी होगी, घर आला तो करे से। करे, आप आपका करे है। नहाना धोना है, रहना है। वो छोटनी बहू सवेरे लाग गई उठ के ने, मुंह अंधेरे, और साबत नहीं लिकड़ जाए, उसने कोनी बेरा, मुंह धोण की फुर्सत कोनी मिले उसने। और उसका नहाण धोण तै कोनी उसने, और काम तो कितना करे थी वा। तो बापू नू के करूं, मार दियो तो मर गया, नू कहोगे बहू के मारी तने। माँ, मैं नू कोनी कहंदे बेटा, तो उसका मार, समझा दे उसने। का एक बार समझाऊं, समझा दे बैठ के, सारे काम घर में जो काम हो ने मिल बांट के करया करे, मानदी तो कोनी। कोनी मानने, के मानने, या तेरी माँ की मानदी ने, और मैं कहूंगा तो सुथरा कोन लागू ने, हैं? एक बात बता, अपना ठीक से कर लिया तो खेत में दाणे आ जा, खा लिया, हैं? सुथरा भगवान काम चला रहा है, नू थोड़ी भी गद्दा गद्द बेथा नू खर्चा करी जा, हैं? इतना है तो थारा सारा घर का खर्चा, इतना है उस बहू का खर्चा एकली का। समझो, वो गलत से, लेकिन करूँ के, लाठी बीच बिचाला आ गया मैं तो। लाठी बीच बिचाला तो हम ही आ गए भाई, तन्ने कहाँ तो मुश्किल, उसने कहाँ तो मुश्किल, हैं? के कराई? हैं? और घणी झांझा करांगे, मुंह भी घणी आ जा लोग, अरे बुढ़ापा बैठ के तो रोटड़ी कोन खाई जा, क्यों ना सीध्या करे बहुआ ने? घर में रोला होगा देख, फिर सुनाली क्यों होंगे भाई, क्यों रोला कर रहे हो? तो मेरे पे कोनी सुहाव भाई, ठीक से खाओ पियो, सुथरी ढाल रहो, काम करो, काम करना नहीं, टोला नहीं लगाना। अरे वा नू बता, वा छोटनी बहू दोए तो हड्डी की है वा, हैं? कितना काम करन लाग रही, तने बेरा है। खूब करे है, मैं इसने कहूँ हूँ ना, कर लिया कर, नू कहे स्याणा, तनु ही कही, बापू नू ही कहे, करूँ मैं काम तो, ये बता, के करूँ? हम बा ढा तोड़ है, करे काम वा, सारा काम नुए चर्चे हो रहे, भाई बड़नी बहू काम करे इसके। दे, एक नू भी कोनी सरकाओ गिलास, इरे जूठा पड़या तू उठा के धर दे। तो तुमने या सारी बात आज बताई है, मैं तो जब भी कहूँ था ना, नू करूँ, मैं अपना सरा करूँ। मैं तो नू जाने क्यों रोला करवा करके घर में, सुन जाए बात, समझ जाएगी, बालक से बालक से, फिर या तो पूरी दीप तो बालक के, पूरी दादी होंदी आओ है। तो इब करना के है, नू बताओ ना, कंधे हो तो इसके भाई ने बुलवाऊं। भाई, उन पे भी क्यों बात जान दी मखा, खामखा ने एक बार मन पाट्या पाछन को आकर फिर मिलिया नहीं करया करें इसे। और उरे समझाए दे, उसने समझ जा तो, हम तो भुगते रहे सा। और उन बेरा कोनी आपकी छोरी आ बेरा किसी सारा बेरा हो ना, फिर इलाज भी किता के, मन्ने तो समझा ली कई बार, मेरा को जी बात ही नहीं बतांदी, नू कह मैं तो करूँ अपने हिस्से का बता। बात के बताओ है, किम बात हो तो उसकी ओड़ की तो किम्मी कोई नहीं, वो तो ऐसे ले रही है। हाँ। बात तो छोटनी तो पूछे ना, उसकी आत्मा देख किसी है। सारी बात ठीक से, आज थमको हुनन एक दिन मेरे माँ ने भी कही थी, आप वो काम कोन कर दी, मन्ने जी कही तो जवाब दिया इसने, ले करूँ हूँ, माँ का दिमाग खराब हो रहा है, जा देखूँ हूँ, माँ और बोले ले इसके भाई ने के समझा जाएगा। म्हारा तो दिमाग खराब पापे हो है, आगत आगत करी जावा काम, और कहने तो पहली चीज आ जाए घर में, आपे दिमाग खराब हो गया म्हारा तो। दे बाबू, या बात तो नो देख, घर में जरूरत होगी ना, चीज तो लेनी पड़ेगी। चाहन वाली चीज ले आया करें, बेचान वाली चीज कोनी आया करें, उनमें खर्चा लगा नो दुख है म्हारे। तन देखदा कोनी के? तेरे ब्याह यार, नू बेरा होगा, उसके लक्षणा का ही बेरा होगा तन्ने। ब्याह यार ही है, तो अगले की जरूरत पूरी तो थोड़ी बहुत तो करनी पड़ेगी। नू जमाए तो वाई कौन मौसी जा। ठीक से तो भाई, कर ली जरूरत। भाई इसने नहीं समझाओ हम तै, घणी बाजन लग गई नहीं, या गांव वाले कहना, फिर मेरे ताई ना कहिए तू। पहले ही समझा ली, और फिर समझाऊंगा। इसी के बाण मारेगी, ऊपर तो हो कौन रही। ठीक से भाई, समझा दे उसने। ना समझाऊंगा। भाई, नू है, घर की घर में बात रह जा तो ठीक से, क्यों रिश्तेदार आगे कही। ना, सही बात है, बेइज्जती अपनी भी है, रिश्तेदारा की भी है। लड़का उन कहेंगे भी क्या खातर गए थे, छोरी रोला मचा रखे तो ज्यादा गए। उठा कोई किमी सोचेगा, हाँ। के कर दिया होगा, कोई किमी सोचेगा, सौ बात बना कर। ना, ठीक से। ठीक से, मैं जाऊँ खेत का नहीं, वो गेड़ा मार के आऊँ हूँ। जाया। धारा का टेम हो गया। अरे, आ जाऊंगा नहीं, काट लियो। ठीक से। देखो। भाभी, जल्दी आ जा ना। और भी कुरूर पचाणे पाछे मन्ने। अच्छा, राम राम भाभी। राम राम। ये ले आपका कुरियर। ठीक है। अच्छा भाभी, एक बात तो सै। हाँ? जब मैं शुरू आला कुरियर लेके आया था ना, जब तो बिल्कुल काली सी थी, कति माड़ी सी लाग्या करती, भुंडी भुंडी। अरे वो सामान मंगाण लगा है ना, कति निखर दे हो। देख, टोकना लगा दिए। और एक दूसरी बात, काली ना कह दिए मन्ने। कौन कह मन्ने काली? सारी गाल में मेरे तै सुथरी कोई नहीं पाओगी। हाँ, ये तो तेरे सुथरी कोई ना है। थू थू, ला थुथकारा घाल दूं, कदे टोक हो जा। थूकण तै के होया? तेरे जाए पाछे तेरे माटी चक के जाऊंगी नी पैरां की, उस तै टोक झाड़ूंगी। अच्छा। हाँ। इतनी नजर ना लागे म्हारी। अरे लागे है, काला मुंह है तू भी। ओ, दूध बरगा धोला हूँ। और एक बात तो सै, मैं तो ज्यादा भूरी होंदी आओ तो तू। फिर? ये देखिए, मैं लेके दिए थे ना। हाँ, वे ही है ये। अच्छा, एक बात बता भाभी। हाँ? भाई साहब सर्विस में हैं कोई? ना। तो फिर आप इतना सामान मंगाण लाग रहे, मेरे ख्याल तो दूसरे दिन तो आया जाए कुरियर आपका। मैं न्यू कहूँ, फालतू बातां पर ध्यान ना देवे, ठीक है? वो मेरा काम है, म्हारे घर में कौन कमावे, कौन ना कमावे, तन्ने बतानी जरूरी है के सारी? ले भाभी, मैं तो प्यार तै पूछी थी, आप तो भी खामखा छो में आ गए मेरे ऊपर। फिर मैं भी प्यार तै जवाब देऊँ, छो में क्यां तै आ रही हूँ? न्यू बता। हाँ। और के के मिले ओड़े? और के के ऑनलाइन कर सकूं मैं? ऑनलाइन सब कुछ कर सको हो, सूट कर सको हो, ये झुमके झामके भी आ रहे हैं तो फैंसी वाले नए नए। अच्छा। हाँ, जो नाक के हुए फैंसी फैंसी आ रही हैं, और वह है ना, कति इसी लागे जो सोने की सै। अच्छा। और कई कई तो इसी हैं जो कति डायमंड घाल रखे हैं उनमें, इसी भी आऊं हैं। वो के बोल्या तन्ने? डैंड डैंड के हुआ वो? ओहो भाभी, डैंड डैंड कोनी होंदा, डायमंड हो सै। और एक बात बताओ, आप पढ़े लिखे भी कोनी, फिर ऑर्डर क्यूकर लगा दो हो? सही बात बताऊं के? किसी ने बताइए ना। ना। यो काम तो मेरी फ्रेंड तै करवाया करूं, मन्ने नहीं आंदा कक्खा भी। अच्छा, जो गैलरी गाल में है? हाँ। क्योंकि उसका सामान भी मैं लेके दिया करूँ। सविता। सविता? हाँ, तो वो नाम लिया था, वो बता नहीं, तू छोड़ इन बातां ने। Diamond, diamond. के चीज हुआ वा? सोने तै ज्यादा कीमती चीज हो वा। मन्ने तो कोनी देखी कदे। हीरे तै भी ज्यादा कीमती चीज हो है। चाल नी, सोने तै ज्यादा कौन सी कीमती चीज हो है? भाभी, तू रह गई ना अनपढ़ के अनपढ़। जो तेरी फ्रेंड बताओ ना सविता, उसने पूछ लिए, वो अपने आप बता देगी तेरे ताई। न्यू सारी बात कोनी पूछे करे, इसमें मेरी बेइज्जती होवे, इसी होवे। आधी बात बताओ मन्ने, न्यू बेरा उसने, मन्ने कोनी बेरा, सारी बात बता कोनी सकदी वा। कोई ना, आप मेरा नंबर ले लियो, आप मेरे को पूछ लिया करो। ना, तेरा नंबर लेके मैं के करूंगी? मन्ने के मिलाना आवे? तू घणा ज्यादा बोले, तेरे लक्षण ठीक कोनी लागे मन्ने। भाभी, मेरे लक्षण कति माड़े ना है। फिर न्यू था, इस बहाने आप तै बात हो जावे, और जो आपने फेवरेट चीज चाहिए यार ने, वो बता दो यार, इसमें आपका ही फायदा था। मेरे गेले बात करना रहण दे, मेरे तै बात करना, मेरी फ्रेंड है। के करूँ भाभी, आपकी कोयल बरगी आवाज है, सुणन जी करी जा मेरा तो। घणे मस्के तो लावे ना, ठीक है नी? तू इब ओड़ जांदा का सविता धोरे? हाँ, वो भाभी ओटीपी तो बताना पड़ेगा आपने। ओटीपी, आटीपी, देख मन्ने कोनी बेरा इन बातां का। तो ऑर्डर कंप्लीट दिखाना पड़ा हमने, ओटीपी के बिना होए कोनी वो। देख, वो काम नी, सविता तै करवा लिए, मन्ने तो मेरा सामान मिल गया, इतना ही बहुत है, बाकी उस तै करवाया करूं मैं। अच्छा, भी एक चक्कर उस गाल में काट के आऊंगा। फिर के बात होगी, मैं तेरी भाभी ना हूँ? भाभी तो सै, फिर दो मीठे बोल बोल दी, मैं पड़े सै। कड़िया नी पड़दी मैं, मैं बहाने करे जावे। अरे। किसे गेला माड़ी कोनी बोलदी मैं, किसे ने पूछ लिए, सारे मन्ने सरावे। अरे, ऊं तो भाभी थोड़ा थोड़ा गुस्सा रखा कर तेरे ऊपर, कति कैटरीना कैफ लागे गुस्से में तो तू। सच्ची? मुच्ची। इतनी सुथरी हूँ मैं। हे भगवान, मैं तन्ने कहूँ, इंद्र महाराज भी नीचे आ जा ना, उसकी भी टोक लाग जा तेरा, इतनी सुथरी है तू तो। म्हारे घर के तो नी नखरे छांटे जा, बोल्या, "तू नी सुथरी कोनी, बता।" वो कहा करे ना, हीरे की परख जोहरी नै होया करे, उन्हें के बेरा, उनका तो वो कहा रे, बंदर का हाथ में अदरक आ रही है। सही कहवे, जदी मेरी दुराणी चिड़े मेरे तै, भी घणी छैल लागण लागी, सुथरे सुथरे सूट पेरूं मैं, घणा घणा मेकअप करूं। थू, थू, एक बार थुथकारा घाल दूं मैं तो फिर। हाँ। चलो, ठीक सै, मैं सविता धोरे जाऊँ और उन पर ओटीपी ले लूंगा मैं, ठीक सै? ले लिए, जो मैं और ऑर्डर करवाऊंगी, बढ़िया तै बढ़िया माल ले आया कर, जिस तै नी और निखरदी आऊं मैं। तो ऑर्डर तो आप पे लगाओ, आपके फोन तै, आप बढ़िया तै बढ़िया, जो महंगा तै महंगा हो ना, वो लगा करो। न्यू कह रहा, जितना गुड़ गेरो उतना मीठा होया करे, जितना। अच्छा? और के तो जितना महंगा मंगाओगे उतना बढ़िया होगा चमकना। के बेरा, मन्ने तो इन बातां का कोनी बेरा था। इब नी, महंगा तै महंगा चीज ऑर्डर करूंगी मैं। तो जिदे तो कुछ भाभी मेरा नंबर ले लेंदी ना, तो आपका बहुत ज्यादा फायदा हो जांदा। नंबर तो ले लियूं, फिर मिलाना तो कोनी आवे मन्ने। हे भगवान, कोई ना, सविता पै सीख लियो फिर आप। तम न्यू करियो। हाँ। मेरा नंबर सविता कनू ले जियो, जे तम फोन मिलाओगे नी, तो ठा तो ल्यूंगी मैं। ना, वाह, काम तो मैं कर सकूं। आड़े आपका सुसरा बैठा हो, आपकी सासू बैठी हो, फिर मिला दूं फोन, मेरा तो गली में आना जाना बंद हो जाएगा। क्यों? एक बात बताऊं के? हाँ। वा सविता मन्ने किमे बतावे थी बात, न्यू कह्या करे, छोरे नी, छोरियां आली बोली करके बोल पड़े करे, तू वो काम कर ले कर। ठीक सै भाभी, न्यू बोल लूंगी मैं तो। हाँ। सही सै, आवाज सुन मेरी छोरी बरगी। हाँ। बस तो फिर न्यू कह दे मेरी सहेली का फोन है रवीना का। हाँ, हाँ। भाभी, तन्नै छोरी वाली आवाज बोल के दिखाऊं? क्या हाल है जी? ठीक सो के? कति अगर चाहवा छोरी वाली आवाज। कमाल का बंदा है तू, काम तो तन्नै सारे आवैं। न्यू कर, इब जल्दी तै लिकड़ ले, कदे मेरा सुसरा आ जाए, फिर छो में आवैगा, मेरा भी भात सा भर देगा उरै। अच्छा। हाँ। आप तो ना, अपना तो अड़ै रहना, मन्नै तो कमाई खाणा सै। एक और काम करिए। हाँ। मैं हूँ नी, मन्नै दे के जाइए, जे कोई और लिकड़्या नी घर तै, तो न्यू कह दे, फलाणा का घर पूछूं था, ठीक है नी, दिए ना कुछ सामान। सविता ए, ए सविता। हाँ ताई। के करै थी, सोवै थी के? ना, सोऊं तो के थी, मैं लोट गई थी काम कुम करके। अच्छा, फिर तो गलत टाइम पै आ गई है, तू लेट रही थी, मैं आ गई। ना, ना, गलत टाइम तो कोई ना। के बात, कुछ काम आई थी के? काम तो के आई थी, एक तन्नै उलाहणा देण आई सूं बेटा, देख बुरा ना मानै तो कहूँ। उलाहणा? के बात ताई, हमने इसा के कर दिया? कर तो तन्नै घणा ए दिया, अर बुरा मानना तो मानी चाहिए, मेरा के लेवेगी तू? तो फिर बात तो बता दे, जलेबी की ढाल घुमाण लाग रही, अर थारे बेटे नै जाए तो एक महीना हो गया, ना म्हारै बालक, उलाहणा क्यां का लेके आई है तू? म्हारै तो वा एक कैसर संडी है, वा बलमा ना आ रही, वा आई ना, उसनै क्यां की नी बेरा थी। तो फिर थारी बहू का उलाहणा तू म्हारे घरां क्यों लेके आई है, अगली के घरां जा। पार्सल तो तू मंगवावै, उसनै आता ना आवा था। आई की बाई ना बोलणा आवा था। अच्छा, उन पार्सलां के मारी आई है। हाँ। तो क्या हो गया फिर, थम रुपये ना दोगे तो बेचारी नै ओढ़ण पहरण नै तो चाहिए, बहू है वा। तन्नै के बेरा, ओढ़ण पहरण ना देते, अर खाण ना देते, हैं? छोरा की 10,000 कमाई सै, उस 10,000 रुपये उसके ऊपर लगा देंगे तो हम कुआं में डूब के मरांगे। ताई, तू तो मन्नै पहली सासू इसी दिखी है जो बहू के सिंगार नै देख देख के जलै। सिंगार भी तो तेरे बेटे के नाम का करती होगी वा। हो सै सिंगार, इतने ना होया करै। अर हम के लुगाई कोई नी? तो इतने ना होया करै। आज फेस वॉश, आज शैम्पू, आज वो के बोल्या करै, हाँ, फुहारा मार्या करै का कूखां में। तो के बात होगी? फिर आज की बहू है, सारी ए करै हैं, ठीक है, तेरी कोई न्यारी कोनी करती। अर मेरे तै तो अगली नै कही थी कि या चीज ऑर्डर कर दे, तो मन्नै तो कर दी, मेरे के घर तै जां थे बता। देख बेटी, आज तन्नै राजी राजी कह के जा सूं, अर जै तेरा पितसरा नै जाण पाटगी, ताईसरा नै जाण पाटगी, तो म्हारे घर में है ना वा राड़ हो जावेगी जो नहीं होया करै। कदे थारे खसम फेर लाठी ठा ठा के ना आवै, उन लाठियां नै तो मैं देख ल्यूंगी। हाँ, देख लिए तू ठीक सै, अर आज तो आगी उलाहणा लेके, आगे तै म्हारै मत आ जाइए। अपणी तो तेरे तै डाटी ना जाती, पड़ोसियां के सिर पे चढ़ जा तू। ओ, जितनी छोटी उतनी खोटी, म्हारे घर में नास तू करवा रही सै। रहण दे, तू तो घणी 7-7 फुट की ल्या रही है ना, शर्म भी ना आती बोलती है ना। वो तो मेरी सासू मेरे मामा के जा रही है, ना तो बता देवै तन्नै। खबरदार सै, जै म्हारी बहू कान्ही तू लखा भी गई तो बोलणा तो बहुत दूर सै। तेरी बहू का छोरा है के जो मैं उसके कान्ही लखाऊंगी? उलाहणे तो ढंग सर के दे लिया कर, शर्म भी ना आती। अच्छा, उल्टा चोर अर मन्नै आठन लाग रह्या, हैं? मन्नै शर्म है? शर्म तो तन्नै ना आमती, औरां के घर में तू दीवे चासती हांडै। ताई, अपणी जुबान नै लगाम दे ले, भतेरी सुण ली। मैं तो इब लग न्यू सोचूं थी, कोई ना, बड्डी है, बड्डी है, पर तू कती ए सर पे बैठती जा है। बात सुण ले, मैं भी न्यू सोच रही थी, अक बालक सै, पर इब पाणी सर तै ऊंचा जा लिया सै। कोई बात ना, जाण दे, अर आ लेण दे थारे बेटे नै, उस तै बताऊंगी। अर लठ बाजै ना, तो बेशक बाजण दे, खामखाई में सुणी ना जा दुनिया की। हाँ, देखूंगी तेरी तोब नै, अर देख दे भीतर बड़ जावै, भीतर तक घिसड़ा ल्याऊंगी। जिसका खुद के डाटणे बस की ना होया करै ना, वा दूसरे के सर पे चढ़ कर न्यूए बोल्या करै। खुद के घर में तो चालती कोनी। मेरे घर में वो भी नास तेरे बरगियां नै करवा दिया। हाँ, और मन्नै करवा दिया सारा नास। चली जा आड़े तै, क्यों मेरे मुंह लागै है? मेरे मुंह? आई आड़े सवेरे पहला माथा मारण। ओहो हो, मन्नै ना बेरा थी, तू करी है वो नास। और आगे देखूंगी तन्नै, आज तो उलाहणा दे के गई सूं, और तड़कै आऊंगी ना, तो देखी तेरी गैल के करके जाएंगी। कोई ना, इब लाग गया ना बेरा, हाँ। इब बिगाड़ लिए तू जो बिगाड़े, और इब देखूंगी तेरी बहू के कितने फैशन डट जाएंगे, ठीक सै? हाँ। डाट ले जा। असल में तो वो छोरा है गुलाम सै, ठीक है? हाँ, तू सरसंडी इतनी, और म्हारी नै तो आज घिसड़वाऊंगी गेर के नै डंडा तै। जा तू कर ले, तेरे तै जो होवै। हाँ। अपणी नै छितवा सकै, मन्नै ना छितवा सकती। देखूंगी, आऊंगी तेरी सासू धोरै और तेरे खसम का धोरै। शर्म भी ना आती, मेंटल सी। अर इसकी बात सुण के तो हांसी और छूटै है। मेरे तै के उलाहणे देण आई, मैं क्यों अपणे फैशन कम कर लूं? अर मन्नै तो इब इसा लागै, उ चंपा के दो चार बै कान और भरने पड़ेंगे, इब पूरा कोन पाटे इनका। ठीक सै चौधरी, भेज देंगे। Our new कहा करें, रिश्तेदार हरी बीमारी में काम नहीं आओ तो आओगा कौन? हाँ, कोई बात कोनी, भेज दूंगा। तो घणी बीमार हो रही के? अच्छा, इतने लाग ली भाई, रुपया तो राह है, डॉक्टर नु है, रुपया का राह है ना। काम तो के, मैं तो नु जाणू था, कई दिन हो गए थे जने मिले ना, और भेज दूंगा। किमे जाडा जुडा हो रहा था, या तो मैं भी डट जा बेटी। ना, आप चाली जाओ, उरा आला तो काम उठा ली, सो उठा कौन करेगा? काम तो बहुत करे बेचारी, यह लगी रहे। और मन तो बलक न करना हो जी, चाह पानी गद्दनी बना के ले आओगी। हाँ, ठीक सै जी, मैं भेज दूंगा, आज ही भेज दूंगा। ठीक सै। ले भाई, या बहू भेजनी पड़ेगी। देखूं, देखा। हाय, अरे, कित गई? हाँ बाबू। ए, उरा आ एक बार। आ गई। अब बेटी, तेरी सासू कित गई? बाबू, घेर कन जा रही है वहाँ तो। अच्छा, उसका ही पाए बेरा घेर में गई सै, उठे बाला धोरै गई सै बात लगाण में। ना, गई तो घेर में ही थी। अच्छा, नु कौन था बेटी, थारे घर तो फोन आया था। हैं, के कह थे? तेरे बाबू का। अच्छा। तेरी माँ की आसंग कोई नहीं। के हो गया? नु कह थोड़े दिन भेज दो। अच्छा। बेरा ही के बीमार चाल दी बता, नु कह कोई करणिया कोई नहीं। बाबू, कोई बात कोनी, मैं फोन कर दूंगी और मेरी बेबे आ जाएगी। और मेरे पै तो उरे तो कोन जाया जा। हाँ बेटी, तन्नू बता, तो रात ने उठ के खा करे किमी? ना बाबू, रात ने तो कोना खांदी, पर पर क्या होता? और सब दिन काम कर लागी रहे, और दूसरी का फैशन के पूरे कोनी होंदे ने, उसके सिंगार इतना रहे, फैशन में लागी रहे। फिर बाबू, इब वा तो ना करती, कोई तो करेगा काम, इब माँ भी एकली दुखी हो जाएगी, मैं चली जाऊंगी तै कौन करेगा? दे, आप कर लेगी, मन कह दी ने, अपने घर न जा, संभाल तेरी माँ जाए ने, मैं कर लूंगा उठ के ने। वा चंपा तो हाथ कोन लगा, एकली माँ ने दुखी होना फिर पाछे तै। होए जा, नु हो ही जागा उरे, और कह दिन इतना ही ने, कदे नु कोई है, ब्याह में घर न जाए कि मिल के आऊंगी। फिर बाबू, उरे भी तो देखना पड़ा है, नु थोड़ी ना जाया जाया करा। तेरे के में अब्बल पेट लाग रहा है? ना, अब्बल आप कर ले, करेगी तो नहीं पड़या रहा काम। देख लियो, मैं तन्नू ए कहूँ थी, एकली माँ पे बना थोड़ी ना गई, इस उम्र में, ओड उम्र में के कहेंगे लोग भी, देखे बहू का घरा चली गई या दूसरी कर दी कोनी। उरा वाली चिंता छोड़ बेटी, तै अपना घर न संभाल जाए किन तेरी माँ ने, ठीक से ना? और उरा वाली बात से ना बेटी, उठो ना जिक्रा करिए। ना, उठे तो मैंने इब्ती कोन करया बाबू, फोन पे भी कोन कर दी मैं तो कदे जिक्रा। खाम ना नू उठे बात होंगी, उनका के बेरा के मन मां होगी। सौ विचार बतलिया कर रिश्तेदारे की, चाली जाओ रो काम, समझ जाए, कदे समझेगी तो। ना, सही बात सै, और तो मैं तो कदे भी कोन कहूँ उरे का तो, बड़ा सा भी जिक्रा कोन कर दी, मखा राजी रोजी सब कुछ ठीक ठाक से। ठीक से यार, नु का करे, का घर में हो जा, कोई आ जा, कोई जा जा, या मारा आएगी। तो सही, के कर सका बाबू इसका तो? के होना होता है इसका? बतेरी कह ली, मानती है कोनी अगली। कोनी मानना है। और इसका बेटी कितना ही करी जे इसका आगे, कोई गुणशान कोनी उसका कि या इतना काम करे है। ना, इसका तो कोना बाबू, फिर और भी तो घर में माणस है, के उसती ये करया जा काम। ए, हमने बेरा है, मार तो नु कहा करे, भगवान है कि तै, नु कहा करे, लिछमी है, वा लिछमी तैयारी है, सारा काम कर ले घर का, और कहा मानना दाऊं सुते डाल, संस्कार बढ़िया दे रखे तेरे माँ बाप ने। कोई बात ना बाबू, उसके भी माँ बापा ने तो बढ़िया ही दिए होंगे, पर वे के भुंडी शिक्षा दे थे, भी आगे ना करे तो इसकी गलती है, वा माँ बापा की थोड़ा ना हो जा। भाई, क्या है करे, माँ बापा ने संस्कार कोन रखे, और नु कहा करे, किसे माँ बाप न्याव कोनी सिखा करे बेटा बेटी ने। कोई भी अपने बालका ने माड़ी थोड़ी ना शिक्षा देगा बाबू। हाँ, कोई बात कोई नहीं, उराला काम तो नुए चाली जाएगा, वो काम जरूरी है। फेर इबे तो बाबू, इब आज थोड़ी ना जाया जागा नु खड़े पां। आज भीग जे, आज कह दी मैं तो इबे आओ है, और टेम तो जा, टेम तो पूछ जाएगी। फेर इब माँ भी कोना बाबू घर आता है, घेर में जा रही है। जा ही रहने दे उसने, मैं कह दूंगा उसने, मैंने भेज दी। माँ नु कहेगी पाछे तो चली गई बिना बताए। किम्मे कोई नहीं कह, मैंने जिक्रा कर रखा था, इस बहू ने कई दिन हो गया, इन्हें भेज दे, कहते बोला ठीक से भेज दे, नु चाली जा उराला काम तो, वो तुम बतला लिया था मैं उससे पहले भी। अच्छा। बोला भेज दी, किसे टाइम भेज दी, कोई आट कोनी साली। मखा माँ ने तो जिक्रा ही कोन करया। मना कर दिया था उसका आगे जिक्रा। अच्छा। फिर बोले आपे न करेगी, इसका दाब पड़ेगी जीभ काम की। अरे साला ही बेरा पड़ जाएगा। किम शर्म होगी ना तेरे, जा पाछे मार पकड़ुआ उसका आप करे है, वो देखांगे भी इसका दिमाग। अच्छा, ना ले या बात से तो खैर चली जाएंगी बाबू, पर नु है घणे दिन तक हो ना जाऊं मैं फिर। बेटे नू 5-7 दिन जा, हैं, इसा लोवा काम कोई नहीं। नू है अपने 2-4 दिन जा आऊंगी, घणे दिन तो कोन्या सदा जाए भी। ठीक सै माँ। उरे का भी देखणा पड़ै है, माँ पे भी कित बणै है इतना काम बाबू। कर ले, नहीं तो देखी जाए, उरा चाल ही जाएगा काम, चाल ही जाया करे। काम तो चाल ही जाए। तो कर तैयारी करता जा। ठीक सै बाबू, मैं करूँ जाके। बता, कितनी इतनी सोच लगी रही इस घर में, इस बहू की, इस घर की बहुत घणी। हैं? अर या बड़नी जमा नहीं मानदी। तेरा जमा ए शर्म कोनी। एक और मारनी, कितनी बड़ी आई है। कमाल हो गया भाई, कमाल की लुगाई, तो शर्म ही कोनी। शर्म क्यां की? अरे तन्ने सारा गाम में थू थू करा दी। बोले फलाने की बहू नू चाल रहा है, नू चाल रहा है। के फलाने की बहू? नू बता, यो शरीर सै, तो ढकण का हो के दिखाण का हो सै? कौन सा दिखा दिया? जिस दिन मैं दिखाण लग गई नी, सारा गाम देखता रह जाएगा। इब लग लिमिट में हूँ मैं, पूरे कपड़े पहरूं। लिमिट में तो कोन तू, कदे मटके नू मटका है, कदे नू मटका है, शर्म कोनी आंदी तन्ने? मटकू तो की मेरा गात है। तो तन्नू बेरा तेरे इस मटकण तो के हो रहा है? के हो रहा है? मन्ने भी बता दे। आँख पाड़ पाड़ के देखा, हम खावांगे तन्ने। मन्ने कौन खा जाएगा? थप्पड़ दिखे, इसा मारू जचा के, कोई बोल भी जाएगा तो मेरा आगे। मैं तन्ने एक बताऊं, इस शरीर ने जितना ढकेगी ना, उतनी सी शोभा है, दिखाओगी उतनी घटेगी। किस तै सिक पड़ गया है, न्यू तो बता दे। पहले तो कदे कोन जबान चाली तेरी, आज बड़ा बोला तू। पढ़ा दिया मैं इन गांव वाल्या ने, मेरी बेइज्जती कर दी। गांव वाले खाण ने कोनी देवे, खाण ने मैं देऊंगी तन्ने। और तेरी का या शर्म चली गई ना एक बार, तो फिर के करांगे? या इज्जत तो सौ आदमी पे। शर्म ने बेशरम कोनी मैं, इसा कोई काम कोन करदी जिसते शर्म उठ जाए। और इसते बाद के करेगी तू? ये के सै यो? रील है यो, इंस्टाग्राम पर डालूंगी और फॉलोअर बढ़ेंगे, सारे देश में छाऊंगी। मैं न्यू कहूँ सूं, मेरा हाथ गलत हो जाएगा और फिर मैं जेल में जाना पड़ेगा। कह तो मान जा, नहीं तो छुआ दूंगा पूरे देश में। अच्छा, फिर तो अच्छी बात है, गेले थारा सारा हो जाएगा, तावली छाऊंगी मैं। कमाल हो गया तेरा, सुर ढीला जमा ए। मैं की बोलण लाग रहा हूँ, बात मजाक में ले रही है। मजाक कौन सा? मैंने कौन सा मजाक कर दिया? आजकल नी, मैं निखर दिया हूँ, जलन तो नहीं लग गई तम? हे भगवान, हे भगवान, ठीक है किशन भाई, इसने समझाना था, भैंस का आगण बीच बनाना है। कितनी बार कह ली मैं तेरे ती, समझ जा तू। ओ मोटरसाइकिल आ फड़िया सारा बारना आगे। फिर? देखी जा नू, आंख पाड़ पाड़ के ने। कौन है? किसकी बात कर रहा है? कौन सा हो? के बेचता हांडे फिर ना डब्बे डब्बे से। ओहो, वो कंपनी वाला, उसने वो कह रहा पार्सल पुर्सल कह रहा, ले इंग्लिश में भी सीख गई तो थोड़ी थोड़ी। सामान मंगाया करूं। दूर रख तू। क्यों? बेइज्जती करावे। दूर कैसे रखूं मैं? सामान कोन मंगाना मने। मैं कहूं तो किमें मंगाओगी, मान जा। देखो जी, मने टोक्या ना करो, और 5000 रुपये और दे दो, पार्लर में जाऊंगी, ये बाल स्ट्रेट करा के आऊंगी, फिर पूरा गांव में थारी ये बहू दिखेगी छैल। रे मान जा देवी जी, कितनी बेइज्जती कराओगी मेरी, अगर मेरे हाथ तले मरेगी। मरूंगी। या रील कितनी बढ़िया लगेगी, मेरे मरण की इसमें देखेगी रील में, तो सारा देश फटाफट लाइक करेगा। हद होगी रे, हद होगी रे, मानने बनता तो भाई। न्यू सोचेंगे चंपा रानी मरगी। अरे नू ना बोला, मेरा दिमाग खराब हो जाएगा। तेरा दिमाग तो खराब ही था, किस दिन ठीक हो है? दो घड़ी प्रेम तो कोनी बोल सकोगे, सारी हंसा में रह जाओ। 1 घंटा हो गया मन्ने सारा समझांदे आनी, लेकिन बात ओड़े फिर लिया, उसा के बढ़ रहा सी इसमें? मन्ने रुपये चाहिए, कह दी नी। पेड्डा गला दे के रुपये, रुपये चाहिए तन्ने। मर गया रे। के है यो? इसका मार तो क्या हो जाएगा? तो के करूं, फोड़ूंगा इसने मैं। और नया लुआ दूंगी सुथरा। हे भगवान, हे भगवान, इसका कुछ नहीं हो सकता। आजकल तो मन्ने सारे समझण लाग गए। देख, यो भी एक्टिंग करण लाग गया, कितना छैल लगा था, फिर रील ना बनाने दी। हे भगवान, सी हुआ, उनके घरां नहीं गया मैं, भीतर बड़ जांदा ना, तो कते गारा सी छड़ देंदे मेरी। यो एक काम करूं, सविता भाभी ने दे दूं। सविता भाभी, भाभी। आई, कौन आ गया इब? जान बची, लाख उपाय। कौन आ गया? राम राम भाभी। राम राम। अच्छा, मन्ने तो कोई पार्सल मंगवाया है कोनी इस बार, के लिया है मैं? आपने तो कोन मंगवाया, वो आपकी फ्रेंड है ना चंपा, उसका सै यो। अच्छा। हाँ। तो फिर उसका है तो उसके घरां दे का, म्हारे क्यों देना है? उनका गया था भाभी, फिर जांदी मैं देखा उसका हस्बैंड उसका थप्पड़ मारने लग रहा था, मैं तो बाहर ते देख के उल्टा ही आ गया। अच्छा, मारण क्यों लाग रहा था? जा जो एक बार भीतर बड़ के देख तो आता, के सांग माच रहा था। भीतर चल जांदा, आईसीयू वाले बना होता है मेरे ताईं फिर तो। अरे भाभी, यो पहुंचा दे उनका घरां, तू दे दी चंपा ताईं, यो के करूं मैं? तेरा दिमाग खराब हो रहा है के? मैं तो उनका काटी ओड़ भी ना जाऊं। उकी सासू सवेरे मेरी गेली से भूंडी ढाल लड़ के गई है, नू बोली तन्ने नाश करा दिया। और मेरी माने ना तो इसकी वा जो आईडी है ना, उन्हें ब्लॉक मरवा दे, कोई जरूरत नहीं के पार्सल पुर्सल ल्याण की। वो तो ब्लॉक मरवा दूंगा, फिर इस झंझट का के करूं? पूरे 20,000 रुपया की है और मन्ने मेरे धोरे तो भर दिए रुपये। 20,000? हाँ, और इसा के इसमें? इसमें सारी किट सै पूरी, बहुत महंगे महंगे प्रोडक्ट हैं सारे। कड़े तो खुल रहे, तो डब्बा भी कसूता। ये देखो कितने महंगे प्रोडक्ट्स हैं। अरे भाभी, मैं तो मेरे धोरे तो रुपये दे दिए, इब के करूं? एक बात बता। हाँ। या किट तो मन्ने भी देखी थी, जब तो या 25,000 की दिखान थे, डिस्काउंट मिल लिया क्या उसने? मेरा जो एम्प्लॉय आईडी का डिस्काउंट हो ना, मैं वो लगा दिया चंपा के ऑर्डर पे, तो इस कारण 5,000 रुपये कम हो गए थे। और के करूं, कम हो गए ना, 20,000 रुपये मन्ने धोरे दे दिए, और यो सामान रिप्लेस भी ना हो। फिर धोरे ते दे दिए तो मैं के करूं? एक काम कर, गेर के मिट्टिया तेल अर आग लगा दे आड़े, समझ गया? और आगे ते ना म्हारा गेट तो खुड़का मत दिए। मैं तो आगे ते तेरे उस ऐप पर तो कुछ चीज ऑर्डर ना करूं। बेरा लाग गया मन्ने तू भी इसा ए छाकटा। भाभी, या चंपा की पसंद है, इसका आग ना लगाए जा मेरे पा। फिर जाके दे आ ने, बहुत जल्दी डर गया फिर उके लोग ते। ना, ना। आशिक भी बने है और फिर डर भी लागे, शर्म तो आती कोनी। तो भाभी आशिक बनन के बात सै, मन्ने अच्छी लागे है, मेरे तो सपना में भी आवा हुआ, इतना प्यार करूं मैं उससे। वा भी के अच्छी लागी तने, म्हारे पूरे पड़ोस में सब तै भूंडी बहू है वा। वा तो मन्ने देख देख के माड़े बहुत फैशन करना सीख रही है, ना उसने धेले का भी ज्ञान कोनी। भाभी, उसते भूंडी नहीं बता देगी, है ना? मेरे कालजे पे चक्कू सा मारे तू, या बात कहेगी तो। भी माड़ी बहुत वा ज्यां ते दिखण लागी है, महंगे महंगे प्रोडक्ट, तन्ने दिया है ना उसते ज्ञान। और उकी सासू मेरी गेल लड़ के गई, बताऊंगी उकी सासू ने, वो जो पार्सल आला आया करे ना, उन्हें पकड़। भाभी, क्यों मेरा गंडा बनवाओ तू? दे दियो भाभी तामी। पीसे देखे जाए, भुगते जाएंगे ना भुगते जाएंगे, न्यू 3-4 महीना में कमा करूं। तो न्यू कर फिर, जब भुगतेगा तो मन्ने दे दे भाभी, तो मैं भी तो लागू हूँ, मैं यूज कर लूंगी इन्हें। चंपा की पसंद है, किस तरह दे दूं? जा ना तू, चंपा की पसंद है। प्लीज, प्लीज, पाँ पकड़ूं आपका, यो सामान उनके घर में पहुंचा दो। ओ भाई, मेरे ते पैर पकड़न न रहण दे, मेरे ते हाथ जड़वा ले और जा आड़े ते। भाभी, मैं के डरूं हूँ, मैं तो आशिक हूँ, एक बार मरूंगा। ओ हीरो, डट जा, सलमान खान का भाई बनना तो रहण दे तू, समझ गया? या हीरोपंती है ना, वो चंपा के घर आए जाके दिखा, मेरे बारने नहीं। जे मैं चल जाऊंगा ना, तो चंपा का जीना मरना मुश्किल हो जाएगा। इस कारण ना जाण लग रहा मैं। आया चाल का चंपा आला, ये मने बेरा लाग गया, ये रोज रोज के पार्सल क्यों आवे थे? क्यों? उका लोग तो जमींदारा करे, उस धोरे इतने रुपए कड़े ता थे, फ्री में दे दे जाता होगा ना। तो भाभी, प्यार करना ए गुनाह है? अरे, आदमी इंसान कमावे किस खातर है? आपके प्यार खातर कमावे। फिर वो तो वो डायलॉग कोनी मारे तू, प्यार किया तो डरना क्या। जा फिर, बड़ जा जाके, और आगे मैं तो तेरे धोरे कुछ मंगवाऊं ना, जा लिकड़ आड़े ते। भाभी, यू तो दे दियो लास्ट वैसे। मैं नौकर ना लाग रही आड़े किसे की। भाभी। चंपा भाभी, चिंता ना कर, बेशक जी मन्ने मरना पड़ो, फिर तेरा पार्सल तेरे धोरे जरूर दे के जाऊंगा। अरे भाभी सही कहो थी, जब प्यार किया तो डरना क्या। आया चंपा भाभी बे। राजेश। हाँ माँ। के बात बेटा, न्यू क्यूकर उदास बैठा सै तू? तो के करूँ और, मेरा तो इसा जी करे सै, इस पंखे के लटक जाऊं और के फिर खेत में जाके स्प्रे पी लूं, और नहीं रेल नीचे तो कटे जाऊं। ना बेटा, या उल्टी मत ना सोचिए। तो के करूं, मेरे गल में यो सांप इसा घाल्या तमने, पंडा कोन छुटदा इसते, समझाऊं किमे, बोले किमे सै। अरे, हमने तो उसके नैन नक्शा, उसका परिवार देख्या था, उसके गुण तो ना देखे। अर बात सुण बेटा, कोई बात कोनी बेटा, उसके ओढ़ण पहरण के दिन सैं, कर लेण दे, कितने एक दिन करेगी? माँ, ओढ़ पहर तो लिया करे, लेकिन किसी चीज की कोई हद तो होंदी होगी। वा तो इस तरह करे सै, जमा कसूता काम कर दिया उसने तो। बेइज्जती तेरी के, म्हारी भी हो रही सै बेटी। माँ, वा किमे समझदी कोनी। मैं घरां गया, नू बनाण लाग रही सै, मन्ने धमका ली, लेकिन ध्यान में कोनी, मैं बावला बना दिया उसने। अरे उसका कोनी अकल पड़े, उसकी तो अकल बेरा कोनी कित पत्थर का लाग रही सै। तो थारी गलती कोनी के या, जिब ल्याई देख के कोनी आई, या किसी की सै, नाक नक्शा के हो सै, नू देखे सै गुण सै का नहीं, अगला ने संस्कार दे रखे, कोन दे रखे। अरे राजेश, बिचौलिया या बात बता देवेगा कि इसमें गुण किसे हैं, उनके घर के बता देवेंगे कि उसमें गुण किसे सै। मन्ने के बेरा बेटा उसके गुणां की, लंबा सुथरा बालक वो मन्ने देख लिया, परिवार में तो कोई कमी कोनी, एक या है तो इसी सै या कहना ना मानती। माँ, नू कहा करे, आदमी के धोरे बसण तै, सोना ने कसौटी पे कसण तै जांच हो सै, तै 15 मिनट आधा घंटा बतला के आई थी, उस टाइम कोन देखी किसे किसे गुण सैं इसके। उस टाइम तो कती इसी भोली बन रही थी, अक उस तै भोला तो कोई सै ए कोई नी। तो के करां, इब किमे बणी हो चाहिए। धोखा तो म्हारे लाग्या ना, आ तो म्हारे गई है, इब के करूं, किस तरह पैंडा छुटाऊं इस तै? बेटा, पैंडा ना छूटे, ईब तो तेरे गल में जेवड़ा घल गया ना, तो घल ए गया। ईब तो इसने राजी बोल, चाहे बेराजी बोल, राखणी तन्ने ही है। अर ज्यादा इसकी गैल खिंचावा करेगा ना, तो बेटा तेरा के नुकसान कर जावेगी या। जब नहीं करूंगा, तो फिर भी बचूं मैं हाथ कोनी, क्यों सुधरे या कोनी, अर सुधरे बिना मैं रहूं कोनी। बेरा कोनी, कित तै तो नए नए सूट ल्यावै सै, अर कित तै यो श्रृंगार ल्यावै सै, बेरा कोनी किसा किसा मेकअप लगावै सै। ये को भैणी भी जांदी भी कोनी देखदी, ना मन्नै कहंदी, ल्यावै कित तै सै। या तो समझ में बात ना आ रही। अर मैं तो बेटा उनका भी उलाहना दे के आई थी सविता अर का, वा मेरे सरना आगी, अपनी बहू ना बलमा करो, म्हारा उलाहना लेके ना आई, अर आगे आगी ना तो ताई बढ़िया बात ना सै। तो माँ वा गलत कोनी थी आपकी जगह, उनका लाई आग लागे सै, धणी फौज में सै, अच्छे पीसे आवैं हैं, वो तो किमे करो चाहिए, तन्ने कहने की जरूरत थी, आपां ने अपना सुधारना चाहिए। भाई, मैं तो उसने न्यू कह के आई, म्हारी बहू आई आई ना, जम्मा भोली थी, अर चुटकी की गैल काम करया करती, अर ईब वा बोल बतलावै सै, उस्से की गैल बोल बतलावै सै ना, और किसे की गैल नहीं। तो माँ नू देख ले, इसका अकड़ तो लाग रही है, के करे सै या तू लुक के न नू देख ले, या के कुछ करे सै बस। अर वा बात मन्ने बता, नहीं तो या नू रहेगी ना, तो अपना बस, बस है कोनी। बस ये बात तो कोनी, लेकिन मन्ने किमे तो करना पड़ेगा बेटा, उसके साथ यो भी हमने खेल खेलना ही पड़ेगा। तो फिर पाछे करी के हो सै, इबे खेल, टेम लिकड़िया पाछे के है, बदनामी तो होली, इब मुंह खाने और हो जावांगे। भाई, बात तेरी जायज सै, चलो ले ठीक सै। अर सुणे, तेरा बाप तो मत ना बताइए, तेरा बाप तो पहले ही खार खा रहा सै, वो न्यू कहा गाम में लिकड़न जोगा कोई नी मैं। मन्ने एक दिन जिक्रा करया था, कही थी मैं सुरीन समार दियो, के बात लागे सै, हो जाएगी सीधी। बोला ना बेटा, इसा ही काम ना कर दिए, लुगाई के मार दिया, भीत के मार दिया। भीत के, या बात उसने सही कही है, अर मारया तै काम ना चाले, वा तो बातां ए तै समझ सका है, लेकिन लातां तै नहीं बेटा। तो न्यू कहा करे, ऊत का तो जूते के रू है, इब और तरीका तो कोनी, समझा तो ली, इब आखिरी हथियार तो यो है। देखूंगी ले, तेरे धोरै खड़ी होऊंगी मैं। अरे ईब के ना उस बहू ना देखांगे ल्या, यो भी काम में करना हो उसका। तू इसकी नू ध्यान रख कि यो कड़े तै सामान ल्यावै है, इतना इतना सारा घर लुटा के रहा इसने, किमे घर में कोनी रहा, कितना के अपना होया करता, कै किल्ले खेती करण लाग रही। किल्ला तो किल्ला, एक ध्यान और राख लिए, कदे मैं उस बहू ना कहूँ लुक के ना देख के ना, अर मेरी घेटी का गुट्ठा दे जावा। इतना गुड़गुल्ला कोनी माँ, टेम जा लिया हो, इब वा जाणी अर मैं जाण्या। हाँ, तो देख ले। सीधी हो जाएगी, नहीं मोच दूंगा। बस, देखांगे वा भी। ठीक सै बेटा, टेंशन ना ले, दूध सीणी का पी रहा है, किसे इसी कुसी का कोई नी। तो माँ, जो तू बाल मारेगा, देख लिए। चल। तो यो ध्यान रख, फिर मैं जाणे अर वा जाणे बस। ठीक सै बेटा। या तो बहुत ही। माँ भी मामा का अच्छी जाके बसी, सारा काम मेरे जिम्मे पड़ गया। एक बार जाए पाछे आण का नाम में कोनी ले, कड़े तै तो ये लाकड़ी काढ। कौन सी है? चंपा हूँ मैं। अच्छा, चंपा तू? हाँ। के बात, आज क्यूकर घूंघट करके? तू तो कदे ना देखी घूंघट करे। ए बेबे, म्हारे घर में मेहमान आ रहे थे, मैं तो नी जद का पल्ला कर रही हूँ, के बेरा कद ने ओड़े राही में मिल जाए, क्यों ना मेरा पीछे पीछे हो, नी सोचा बहू तो जमा ए संस्कारी कोनी। अच्छा, चलो सही है, फैशन करण तो आ गया, पर अपने संस्कार ना भूली। पर इब कौन से तेरे मेहमान पीछे पीछे लाग रहे हैं? इब तो हटा दे इस घूंघट ने। बेबे, मैं मुंह ना उघाड़ सकदी, तने बेरा है नी, के बेरा मेहमान पीछे पीछे हो, और आज इतना सुथरा मेकअप कर रखा है मैंने, तू डर जाएगी देख के। मैं डर जाऊंगी? हाँ। अच्छा, वो जो तने 20,000 की वा किट मंगाई थी, मने ऐसा लगा उसका ग्लो घणा आ गया तेरे चेहरे पे ना। और तू टोक लगा दे। बेरा आजकल सारी दुनिया टोक लाण लागी मेरे। मेरी बात सुन, टोक टाक तो कोनी लगाऊं, पर एक बार मन्ने भी दिखा दे, फिर अगर तेरा बढ़िया ग्लो आ रहा होगा ना, फिर मैं भी वाए किट मंगवाऊंगी। अच्छा, रे आओ, तू तो वैसे ही सुथरी है, सुथरा तो मन्ने होना था, मैं काली पड़ी थी कती ए। तो फिर क्या हो गया, मैं थोड़ी सी और सुथरी हो जाऊंगी, तू कोनी चाहती? चाहूं तो हूं मैं। ला तो तेरा मुंह दिखा। ना बेबे, रहण दे नी। ए, रुक जा ना, दिखा। यो के हो रहा तेरे मुंह का? इतना बढ़िया ग्लो। बेबे सविता, तू भी मजाक बनाओगी के? ए, मैं मजाक ना बनाती, पर यो क्या हो गया तेरे मुंह के, हैं? बेबे, यो 20,000 वाला मेकअप कोनी था, वो तो आवेगा। यो 8,000 वाला था। देखी किस तरह चेहरा खराब हो गया। ले बस, या बात समझाती समझाती तो मैं तन्ने छक ली। वाए बात है, महंगा रोवे एक बार और सस्ता रोवे बार बार। ये 20,000, कड़े 20,000 और कड़े 8,000। ये 8,000 के वे नकली आले प्रोडक्ट यूज कर लिए। और लाग गया ना बेरा, मेरे तो ऑर्डर करवाया करती, जब कदे किसे चीज में शिकायत आई, मैं तो ना कति बढ़िया ढाल उसका रिएक्शन देख के ना, भाई किस किस ने कित कितनी चीज ऑर्डर कर रखी है। जब ऑर्डर करया करती, इब तन्ने ज्ञान तो है कोनी, वे सस्ते आले प्रोडक्ट कर लिए होंगे ऑर्डर, इब भुगते जा। और ये तो ना घणी एलर्जी सी होगी तेरे मुंह पे, ये तो इब सहजे सी ठीक भी ना हुआ। बेबे, आज के बाद नी, मैं तो ये चीज यूज कोनी करूँ। मैं तो जिसी हूँ नी, उसी रह लूंगी। मने कोनी चाहिए सिंगार। ए, नू थोड़ी कहा करे, वाए बात है, एक आधी बार हो जाया करे इसा, हर बार थोड़ी ना होवेगा। अरे ना, 10,000 रुपया की और आओगी ओड सी ट्यूब, उसने रात ने लगा के सोगी ना, ये सारे निशान से ठीक हो जाएंगे। रहन दे बेबे, ये तो न्यू ठीक हो जाएंगे। 8,000 रुपये के थोड़े होवे हैं, इतने रुपये भी लाग गए। अरे देखिए, चेहरा खराब हो गया, के फायदा है, ये उए बकाए जावे। एक आधी बार चीज बढ़िया दे दे, फिर सारी डाई तार दे। मैं तो ना तने इतना ज्ञान द्यूं थी, अब तू सुथरी हो जाएगी तो तेरा लोग किते बाहर ना जागा, पर इब तेरी शकल देख के तो तेरा लोग बाहर जावे ही जावे। बेबे, इब तो मेरे कानी कोई देखे भी कोनगा, बेरा नी कितना के दिन मुंह ढकना पड़ेगा। कोई के कहे, मेरा ही ना जी करता तेरे कानी देखण का। और देख, इतने तेरा मुंह ठीक ना हो ले ना, इतने मेरे धोरे तो आइए ना, या तो फैलनी बीमारी है, मेरे भी हो जा ना। और ठीक से बेबे, जा। इसा फैशन में लगाया था ना, तो मेरा रूप का ही नाश कर दिया। हाँ, मन्ने तेरे रूप का नाश कर दिया। और मेरी शकल पे तो आज लग कोई दाना भी कोनी होया, मेरा थोपड़ा देख। तू कोई फैशन कोनी करे, तू बकाया करदी मने। ठीक कहवे थी मेरी सासू, उसका बकावा ना लागे, मैं कोनी मानी। मैं क्यों ना करूँ फैशन? म्हारे घरां चाल के देख, एक अलमारी तो मेरी इस सामान की भरी है, किते नाइट क्रीम और किते डे क्रीम और किते फेस वॉश और किते परफ्यूम। तेरे तो फालतू चीज मंगाऊं हूँ मैं? रहन दे, तू झूठ बोले सारी। तेरा जेठ भी न्यू कहवे था, वा नी तने बकाए जावे, किते कोनी जांदी तू तीसरे दिन पार्लर में। तेरे बाल तो वैसे ही सीधे थे, मेरे रुपये लुआ दिए तने 10,000 कम से कम। मन्ने क्यों तेरे रुपये लगा दिए? तेरा तो वो ही काम है, घणी स्याणी, दो बे पोवे और फिर भी भूखी सोवे। मैं तो भूखी ही सही हूँ, कोनी धापना मने और कोनी इन झंझटा में पड़ना। ठीक थी पहले, कितना साफ चेहरा था। ओहो, तेरा भी साफ चेहरा था। क्यों? मन्ने ना सारा बेरा लाग गया, तू उस रविंदर ने पटा रही है ना, फ्री में प्रोडक्ट लिया करती, तेरे कौन से 8,000 रुपये लग गए? आया था वो हमारे घरां, पर जो तने 20,000 की ओड सी किट मंगाई थी ना, वा लेके आया था। और देख, झूठ भी किसके आगे बोल रहा है, सारी जानू मैं। मैंने किसती कोन पटा रख्या। हाँ, न्यू तू बिना काम की बात नहीं कह देगी, और खास कर मेरी सासू के आगे। मन्ने क्या तेरी सासू के आगे कहनी है? तेरी सासू के आगे कहनी होती तो कदे की कह देती। मन्ने तो बेरा ही लाग गया है। के बेरा लाग गया है? मैं कद बोलूं उसके गेले? वो चीज लिया दे, मैं मेरा सामान ले ल्यूं और बस बजा द्यूं उसती। अरे वाए बात है, कहना तो कोन चाहती, हराम की चीज और हराम के रुपए नुए जा करे। इबे तू फ्री फंड की चीज यूज करे थी, दिक्कत तो करेंगी। बेबे, किसी बात करे तू? कौन सी हराम की चीज? लोट दे राखी है। फिर अरे कल आ गया नी, कुटूंगी उसने, सारा मुंह खराब करवा दिया उसे की वजह ते। तेरा तो वो ही काम हो रहा है, उसे का खावे और उसे ने घुरावे। 10,000 रुपए तो की तनख्वाह और 20-20 हजार की तू किट मंगावे, लूट लूट खा लिया तने वो बेचारा। सविता, चुप हो जा तू, ये गंदे गंदे इल्जाम नी मेरे ऊपर ना लगावे। मैं तो नी तने अपनी भाण मानू थी, फिर नी मन्ने तेरा ढंग देख लिया, तू तो दुश्मन ते भी कम कोनी। तू माने थी भाण, रहण दे, इसे भाण माननी होती ना तो एक आधी चीज मन्ने भी देवे और फ्री फंड की, पर तू तो अब अपना फायदा देगी। तेरे ती फोन मन्ने दवाया, ठीक है, और तेरे फोन में वो ऐप मन्ने डाउनलोड करया, ये ऑर्डर मन्ने करने सिखाए, पार्लर में मैं तन्ने लेके गई, सै तेरा कोई गुणशान, और उल्टी मेरे तो उलाहना देण आली। वाए बात है, हंसाए का नाम ना हो, रवाए का नाम हो जा, तेरा तो वो काम हो गया। ठीक है, भलाई का तो जमाना। तन्ने न्यू बेरा था, मैं भोली थी, अब भोली ठीक थी, तन्ने स्याणी बनाई, स्याणी का नतीजा देख लिया नी। फिर मन्ने इतनी भी स्याणी ना बनाई थी, अब तू उल्टी मेरे सर पर चढ़ के बोलिए। ठीक सै बेबे, जा और अपना करा ले मुंह मां का इलाज, मेरे तो आइए ना इतने। बेरा मन्ने जिसा भी इलाज होगा, फूट गए करम मेरे तो। हाँ, आप तो साफ की साफ रहेगी। लाग गया ना बेरा, और कर ले फ्री फंड की चीज यूज। सही होई इसकी गेला तो। इब लागेगा कि सासू ने बेरा, आवे थी म्हारे उलाहने ले ले। न्यू लागे आज तो घरां कोई कोनी इनकै, चंपा एकली पावैगी। अर ये सामान भी दे दूंगा, अर मेरे प्यार का इजहार भी कर दूंगा आज। चंपा, छोरी की आवाज में बोल लूं, कदे कोई घरां और हो। अर चंपा, तेरी छोरी की आवाज ऊं भी पिछाण ले है। चंपा, चंपा। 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 कुण लुगाई बोल रही है? लागै चंपा ए है, पायां की आवाज आण लाग रही है। ये सामान दे दूंगा अर मेरे प्यार का इजहार भी कर दूंगा। चंपा, ये ले, जो तन्नै सामान मंगाया था ना, ल्या दिया। अर एक बात और, मैं तेरी आंख्यां में देख के कोनी कह सकदा, इस कारण उरै नै मुंह करके कहूँ हूँ, मैं तेरे तै बहुत प्यार करूँ हूँ। जे मेरा दिल चीर के देख ले, तेरी ये तस्वीर है। हाँ? अच्छा। तो ताई? ताई, तू सै मेरी बहू तै प्यार करणिया? ना, ना ताई, लागै मैं किसे दूसरे घर आ गया। दूसरे घर? मैं जाऊँ, मन्नै जाण दे तू। तू क्यूकर चल्या जाएगा? ताई, मन्नै छोड़। अरे पिंजरा में फंस गया। ताई। बचाओ, बाजियो, बचाओ, पानी। मन्नै बचाओ, ताई, ताई, मन्नै बचाओ। पकड़ इसनै। यो नाश करणिया यो सै। मैं क्यों नाश कौन करा? अरे सुन, मैं, बात तो सुनो। यो सै, अरे, यो सै, यो सै, ले। के बात? ले, पकड़, छोड़ियो मत ना। छोड़ियो मत ना। हैं? इसने तो मत छोड़। ये टूटा हुआ है। हाँ। पकड़ इसने। ओहो भाई, मेरी चंपा का ना मार, मेरी चाहे जान ले ले, इसने छोड़ दे। भाई ना मार, मेरी कोर सै यार। अरे! अरे, तू चमचा सै यो, चमचा। मारो। मारो, मारो, तू, तुझे तो मार दूंगा। मारो, मारो, मारो। भाई, होगी रे गलती, माफ कर दे। इन्हें पुलिस में दूंगा भाई। पुलिस में ना भाई। ना भाई। मार। ना मारूंगा मैं जानता। हद कर दी तुम सारी। अरे इसने तो मैं सुलटूंगी। ले, ले मैं मारूं इसने तो। तू जा पड़ा रहने दे। अरे, पुलिस बुलाऊं मैं। भाई, पुलिस में ना देवे। ना, ना, तेरा यो इलाज है। मेरी माँ है, उसका एक ए सहारा हूँ मैं भाई। अरे पहली कोन दिखी तने एक सहारा है, हैं? हाँ यार, चलो सामान ले आओ था, दिया बिक गया, हैं? तन तो मारे। आ गया मजा, आ गया मजा, और क्या मजा? ना, ना, तो सिखावा मजा। ना, ना, तो हैं? चंपा। आए। ये संस्कार दिए थे तेरे माँ बाप ने, हैं? ना बाबू। फिर क्यों म्हारी इज्जत का नाश कर दिया तने? यो के करण लाग रहा है ये बे? या इसकी कमी है, मैंने तो कोनी कही नहीं या बात। अच्छा, इसके एक ना ही कमी है यार। हाँ। अरे शर्म आनी चाहिए। तू क्या करने लग रहा है? शर्म तो थमने आनी चाहिए। क्यों गाल में जुलूस काढ रखे है भाई? और क्यों इस छोरे का मारण लाग रहे? मारा तो कढ़ा ही दिया इसने। इसने पूछ के करतूत कर रखे हैं। एक बात बताऊं तने, इससे ज्यादा थारी बहू ते पूछ। वो तो मन्ने बेरा भाई। तो बेरा से मैं। आई नहीं काम। मेरी बात। तो या कौन सी इसने सुवाली घाल के दे हमी? तो सुवाली कोनी घाल के देंगे ना। अपने घर की इज्जत घर में रखो, इसने छोड़ दो, क्यों अपनी इज्जत खिंडाओ? हाँ, तो पुलिस में रिपोर्ट ना दियो, मैं इसते आज तक दिल ते मेरी बेबे मान लूंगा, मन्ने जाण दो तम बस। सुने, आज ते पाछे इस घर में नहीं, इस गांव में भी ना दिख जी। ना जी, मैं शहर छोड़ जाऊंगा, हरियाणा छोड़ जाऊंगा, इंडिया छोड़ जाऊंगा, बस तम पुलिस में ना पकड़े, मन्ने जाण दो तम एक बार। ठीक से। अरे मन्ने और देख लेण दे। चले जाओ तो। तो बताइए मैं। अरे रुक जा। ओ छोरा, सुने। रुक जा, रहने दे। एक काम कर, अपने भीतर जाओ और भीतर जाके बहू ने समझा दो। चल। हाँ। चल। आइयो, ये देख के गुदड़े लगवाए।